106.6, भाषा, साहित्य व संस्कृतिया सः, नेपाल भाषा एकेडेमीया निंतिं अलख मिडिया प्रा.लि.या न्ह्यब्वया नेवाः एफएम 106.6। नेवाः एफएम 106.6। ज्वजलपा, नमस्कार। जि थ्व इलय् न्ह्याथाय् दीगु दु। नेवाः एफएम 106.6 मेगाहर्ज थौं नेपाल संवत् 1144 न्ह्यलाथ्व 2078। आः झीसं म्हिगः कवि कुमारयागु बाखं न्यनागु जुल। थौं झीगु बाखंयागु 32गू बुद्ध जन्मयागु बाखंयागु अन्तिम दिं थौं। आः कवि कुमारयागु बाखं सिधय्काः झीसं थ्व बाखं क्वचायेगु जुइ, झीगु अन्तिम दिं जुयाः। आः थन थौं तसकं हे भिड जुयाच्वंगु दु, स्वयम्भूया अन्तिम दिं जुयाः थौं बाखं क्वचायेकेगु बर्त च्वनादीपिं दाजुपिं थौं बर्त क्वचायेकेगु दिं जुयाः भिड नं जुयाच्वंगु दु। थौं भचा थन भिडया कारणं यानाः अलमल जुयाच्वंगु अवस्था जुयाः आः थन म्हिगःयागु बाखं थन कनादीत, अले थन न्यनाच्वनादीपिं प्रत्यक्ष रूपं बाखं न्यनादीत झायादीपिं सकलसित नं बाखं न्यनेगु न्ह्यः थन हल्ला याना मदीत नं इनाप यानाच्वना। थन प्रत्यक्ष रूपं हे इनाप यानाच्वना, हल्ला याना मदीत। आः थन बाखं सुरु जुइच्वंगु दु। उकिया कारणं गुरुजु अशोक बुद्धाचार्यजुपाखें बाखं कना बिज्यानाच्वंगु दु। उकिं यानाः हल्ला याना मदिसें बाखं धैर्यपूर्वक थौं अन्तिम दिं जुयाः बाखं धैर्यपूर्वक न्यनादीत सकल न्यनामि अले स्वकुमि दाजुपिन्त नं इनाप यानाच्वना। धैर्य यानाः न्यनादिसँ थौंयागु ब्वनाबाखं 32गू बुद्ध जन्मयागु बाखं मध्ययागु कबीर कुमारयागु बाखं। आकाश धातु परिणते सर्वप्रान्ते उत्तम नाथ पदं प्राप्तवन्ते शुद्ध चर्या करोमि। बिहारी कनिकान्द्रो शाक्य सिंह मुनीन्द्रो परमित सुर संघै सत्यमानो धनोदय कुवलय दल नेत्र लक्षणी युक्त गात्र सम्भव हित तस्थ सर्वलोके हितस्थ ये देवा सन्ति मेरो वरकम कमले मण्डले ये च रक्षां पाताले ये भुजंगा फणमणिकिरणै ध्वस्त सर्वान्धकारा कैलासे शिखरासे प्रमुदित हृदया ये च विद्याधरेन्द्रा त्रयमोक्षं द्वारभूतं मुनिवर वचनं स्वस्थमायान्ति सर्वे। आयान्ता स्वस्थकामा असुर सुरगणा सिद्धगन्धर्वनागा यक्षाण्डा कुम्भाण्डा किन्नरेन्द्रा गरुड हरिहरा शक्र ब्रह्मादिदेवा पूजा पञ्चोपचारेण त्रिभुवन नमितं मेदिनी दुर्लभोऽयं तं भक्त्याहं वाचयामि। प्रणमित शिरसा तं महायानं सर्वोत्तमम्। ॐ नमो बुद्धाय, ॐ नमो धर्माय, ॐ नमो संघाय, ॐ नमो रत्नत्रयाय नमो नमो। न्हापां स्वयम्भू गोपुच्छ पर्वतसं बिज्यानाच्वंम्ह श्री स्वयम्भू ज्योतिरूप धर्मधातु वागीश्वरयात बारम्बार नमस्कार। गोपुच्छ पर्वतसं बिज्यानाच्वंम्ह श्री हारती मातायात नं बारम्बार नमस्कार। गोपुच्छ पर्वतसं बिज्यानाच्वंम्ह श्री महामञ्जुश्री गुरुयात नं बारम्बार नमस्कार। स्यनाकन तःपिं गुरुपिन्त नं बारम्बार नमस्कार। अहमित्थं नामा यावज्जीवं बुद्धं शरणं गच्छामि। अहमित्थं नामा यावज्जीवं धर्मं शरणं गच्छामि। अहमित्थं नामा यावज्जीवं संघं शरणं गच्छामि। अहमित्थं नामा यावज्जीवं प्राणातिपात वेरमणं शिक्षापदं समादियामि। अहमित्थं नामा यावज्जीवं अदत्तादानं वेरमणं शिक्षापदं समादियामि। अमित्थं नामा यावज्जीवं कामेसु मिच्छाचार वेरमणं शिक्षापदं समादियामि। अमित्थं नामा यावज्जीवं मृषावादा वेरमणं शिक्षापदं समादियामि। अमित्थं नामा यावज्जीवं सुरामेरयमद्यप्रमादस्थानं वेरमणं शिक्षापदं समादियामि। बुद्ध धर्म संघया चरणं वंसे स्वयम्भू भगवान, हारती माता, मामसी गुरु, सकल गुरुपिनि शरण वंसे वन्दना यासें आः झी भगवान बुद्धयागु बाखं अन्तिम दिं थौं यं ला दुत्या, पारु मरु दुत्या। आः नसा झी क्वचाय्केगु न्ह्याबलें दुत्याबलय् क्वचाय्केगु का। अले पारुबलय् छुं नं झी व व्रत च्वनेगु क्वचाय्काः दुत्या खुन्हु धर्म काये धकाः याना यायेगु। आः थौं दुत्या दिं खुन्हु झी थ्व खँ थौं दुत्या खुन्हु क्वचाय्कूगु जुल। दुत्या दिनय् थौं थ्व कपिल कुमारया बाखं नं अन्तिम जुल, लास्ट कपिल कुमारया बाखं नं पुरा हे जुइ जुल। थौं झी भगवान बुद्धयागु स्थानय् स्वयम्भू अपाय्‌धं भगवान परमेश्वरया स्थानय् च्वनाः पुण्यभूमि धाइ। मला पलाः जक तये मात्रं झीसं यानावइच्वंगु, जानं यानावइच्वंगु, अजानं यानावइच्वंगु, सीकं यानावइच्वंगु, मसीकं यानावइच्वंगु पाप दक्व फुनावनीगु थाय्। आः झीसं थन स्वयम्भू वयाः पुजा याः वयाः ला, भावभक्ति याः वयाः, मत बियाः, अनेक तरहं झी च्वनाः, व्रत च्वनाः, मनूतय्‌सं सःसः स्यूस्यू थें वयाः थन मेला हे भरे याः वइच्वन। थन वयाः पुजा याः वइच्वन, यक्व पुइका वइच्वन, बाजं थाहां वइच्वन, हला, देवा च्याका वइच्वन, थःथःगु अनुसारं भगवान बुद्धयात पुजा यायेमाःगु इच्छा, इच्छा पुजा धाइ, इच्छा अनुसारं भगवान बुद्धयात पुजा याःगु झीसं थन बाखनय् नं झीसं न्यनाच्वना। 108 प्रकारं पुजा याःगु। 108 प्रकारं झीसं पुजा याना। अले व पुजा यानाः झीत भगवान बुद्धयाथाय् पुजा यानाः झीसं पुजा यानागु पुण्य मलाइ ला? मला, पुण्य ला अवश्य लाइ नि झीत। झीसं व हे पुण्य कमाय् यायेगु लागि झी वइच्वनागु। मनूतय्‌सं गुलि गुलि धिबा धन सम्पत्ति खर्च यानाः गय् गय् पुजा न्याकी, मला, गुम्हेस्यां छु धाइ, गुम्हेस्यां छु धाइ, धिबा यक्व यक्व खर्च यानाः पुजा न्याकी। पुजा यानाः छु यायेत लागि धाःबलय् थःपिन्त गुलि नं दुने नुगलय् दुने छुं नं छुं क्लेश मदय्‌के लागि, छुं नं छुं दुने अयो झीके राग द्वेष मवयेमा, दुने नुगलय् दुने पुण्य दयेमा, शरीरयात गुखः झीगु शरीरयात पुण्य काय शरीर यायेत, धर्म कमाय् यायेत, मला, यक्व यक्व धिबा खर्च यानाच्वंपिं दु। तर भगवान बुद्धं छु धकाः धाःगु दु? न्ह्याक्व धिबा खर्च याःसां, न्ह्याक्व याःसां नं पहिला न्हापां श्रद्धा वंके माल। अले मुख्य व भगवानयात श्रद्धा अनुसारं व भगवान बुद्धयात चले याःगु साल्यगु धन। व चले याःसा जक भगवान बुद्धं न्हापालाक ग्रहण याइगु, न्हापालाक काइगु। मला, नसा ला भगवान बुद्धं काइबिल याइ मखु। अय्‌जुयाः भगवान बुद्धं गुम्ह सर्वानन्द राजा धइम्हस्यां भगवान बुद्धयात निमन्त्रणा यात। निमन्त्रणा यासेंलि भगवान बुद्ध निमन्त्रणा यात का, जुजुं निमन्त्रणा याःसा ला दान काः वनेमाल। दान काः वंम्ह भगवान ला न्हापालाक बुरिम्हय्‌सिथाय् वनाः नि दान काल। बुरिम्हय्‌सिनं जिथाय् निं बिज्याहुँ भगवान, जिथाय् बिज्याहुँ धाःबलय् अन हे वनाः न्हापालाक वइथाय् दान काल। वइथाय् दान काये धुंकाः वःबलय् जुजुया ला निमन्त्रणा यानाम्ह जि भगवान, छपिं दान धाःसा उइथाय् काल, छाय् धाःबलय् भगवान बुद्धं न्हापालाक जितः तःधंगु छु धाःबलय् श्रद्धा तःधंगु। व दक्वय् तःधंगु श्रद्धा, वं श्रद्धा तयाः जितः साल्यगु धन, थःगु मेहनतं चःतिया कमाइ जितः छाल। चःतिगु कमाइ जितः यात। अकिं व जितः दक्वय् तःधंगु खः। थःम्हस्यां याःगु चःति वय्‌काः कमाइ यानातःगु धन। वं छाय् इताः निलाः थःम्हस्यां मेहनत याना। अय्‌जूगुलिं झी नेपाः गाःयापिं मनूतय्‌सं नं अथे चःति वय्‌काः कमाइ यानातःगु वा, जाकि, छ्व, कनि, मुस्या, गुलि नं दइच्वंगु झी बुँइ बुँइ सइच्वंगु, अय्‌गु झीथाय् पजरांबलय् झीसं थन छाःबलय् छाःवइच्वं। अले व हे भगवानं ग्रहण याइगु। मला, पजरां धकाः झीसं छाःवइच्वं, मला, पजरां बी धकाः। अले अय्‌यानाः झीसं चाहिँ धर्म कमाइ यानाः पुण्य कमाइ यानाच्वंगु। आः थौं दिं नं छु धकाः धाःबलय् झी थौं पुण्य कायेगु दिं धकाः धयाः लास्टय् अन्तिमय् पुण्य कायेगु दिं धकाः धयाः झीसं थौं कबीर कुमारया बाखनय् अन्तिमय् पुण्य कायेगु याः वइच्वंगु जुल। आः पुण्य कायेबलय् पुण्य कमाइ याःगु पक्का दु ला कि मदु ले धकाः परीक्षा नं याये ज्यू नि, मला। आः गुरुबानं वःकःम्हसित धाये नं कि लछि तक झी थन च्वनाः नं झीसं ध्यान छगू नं सय्‌केमाल। होला, ध्यान याःबलय् चट्ट मुइपुलि छ्यानाः घाँय् पुलि तयाः म्ह तप्यंक च्वंकाः, तप्यंक न्याक्क व द्वःक्वँय् सिधा जुइक, होला, अले तयाः थय्‌क यानाः थःक्वःछिं भचा क्वछुकाः ध्यान यायेगु खः। सासः सुरु सुरु ल्हानाः सासःयात स्वयेगु खः। मेगु उखें थुखें स्वये मखु। कि व सासःयात दुने स्वस्वं झीसं दुने च्वंगु नुगलय् दुने च्वंगु द्यःयात स्वयेगु। मुख्य पुजा याइम्ह नं दुने च्वंम्ह, धर्म याइम्ह नं दुने च्वंम्ह, थ्व हे शरीर दुने च्वंम्ह द्यः। पुजा याइम्ह नं दुने च्वंम्ह, धर्म याइम्ह नं दुने च्वंम्ह, पाप याइम्ह नं दुने च्वंम्ह। अकिं पाप याइम्ह नं थ्व हे शरीर, धर्म याइम्ह नं थ्व हे शरीर। आः झीगु शरीर दुने च्वंम्ह द्यः पाप द्यः याः ला कि धर्म याइम्ह द्यः याः? ए, थ्व ला छिक्क धर्म याइम्ह नि, थ्व एकदम बांलाः, वं धर्म जीवन यानाः गयो बांलाक, वं उखें थुखें दान धर्म यानाः गयो मनूतय्‌त माया याः, उपकार याः धकाः याः। व मनूयात, उयो शरीरयात वं मनूतय्‌सं खँ ल्हाइ। हला। मखु याःसा अनेक ब्वः बियाः ल्वापु खिपु यानाच्वन, ए, थ्व ला पापी हे थ्व, पापी थ्व। थ्व मनू ला पापी का। ए, थ्व ला धकाः याः मनूतय्‌सं तुरुन्त पति धस्वाकी, मला, कनी, खँ खनी, अय्‌जूगुलिं याइम्ह फुक्कं थ्व हे खः, झी दुने च्वंम्ह हे खः धायेबलय् झीसं थ्व हे दुने च्वंम्हय्‌सित बांलाकेमाल। अकिं दुने च्वंम्हय्‌सित बांलाकेत दुने च्वंम्हय्‌सित स्वयेमाल। ध्यान यानाः स्वयेगु, दुने च्वंम्हय्‌सित स्वयेगु खः धाये। दुने च्वंम्हय्‌सित, दुने च्वंम्ह द्यः बांलाः कि बांमलाः, दुने च्वंम्ह द्यः त्वइसे च्वं कि मच्वं, मला। आः खिउँगु च्वंसा आः यानाः मिखा तिसिनाः ध्यान यानाच्वनाः दुने स्वये धकाः खिउँगु च्वं खने दइ मखु। तर झीसं धर्मकर्म यानाः वं झीगु दुने च्वंगु द्यः सफा जुयावनी। दुने च्वंगु द्यः सफा जुयावनी, खने दइ। गय् न्हाय्‌कं चाहिँ फोहर जुयाच्वंगु न्हाय्‌कं दुसा, उइत हुं सफा यात धायेवं धमाधम सफा जुइ, धमाधम सफा जुइ, अले न्हाय्‌कं स्वयेबलय् नं सफा। थ्व न्हाय्‌कं तयेबलय् सफा, आहा, स्वयेबलय् झी पाः नं बांलाः, दक्वं बांलाः, च्यत्त च्वं, झी बांलाः कि बांमलाः धकाः झी थःम्हं तुं स्वयेमाल, दुने च्वंगु द्यः नं अथे स्वयेगु। आः थन स्वयाः, निन स्वयाः, व न्हाय्‌कं मवसें सुम्क तयातल धायेवं, व न्हाय्‌कं हानं सफा मयाः, हानं बांलाः बुलुया वइ, मला। धू थाना वइ, बुलुया वइ, अले नुगलय् दुने नं झीसं धर्मकर्म न्हिं न्हिं यानाच्वंगु यानाः न्हिं न्हिं सफा जुइ। न्हिंसे न्हिं हे साबुन थानाः ल्हाः सिले माल, न्हिं न्हिं हे साबुन थानाः धाःथें न्हिं न्हिं हे धर्म याये माल, न्हिं न्हिं हे सफा याये माल। गुलि मिले कयाः सुथय् भचा यायेगु का, धर्मकर्म याये धुंकाः सुथय् खनी थःगु आर्थिक उन्नति ज्या याये जुइ माल। हला, मनूतय् ला आर्थिक उन्नति ज्या याये माल, थःगु समय अनुसार थःगु घर गृहस्थी परिवारय् च्वंपिं दक्व थःथःगु ज्या याना जुइ माल। अकिं व ज्या याना जुया च्वंच्वं, थःपिन्सं सुथय् धर्म नं याना च्वंच्वं, अय् ज्याखँय् व लगे नं जुया, झी म्वाःमदुगु ज्याय् लगे मजुया। म्वाःमदुगु ज्याय् लगे मजूगु हे झीगु धर्म खः। झीसं अले ध्यान यायां यानाः कन्हय् खुन्हु कंस खुन्हु प्यन्हु न्यान्हु यायां वनीबलय् झीगु दुने च्वंगु द्यः खने दइ, सफा जू, खने दइ। छाय्‌कि छन्हु खुन्हु खिउँगु च्वं थें जुइ, अय् गथे चित्त चञ्चल जुइ पिहां वनी, हानं कन्हय् खुन्हु जुइ, चित्त चञ्चल जुइ पिहां वनी थें जुइ, गुबलें मिखां पिहां वं, गुबलें न्हासं पिहां वं, गुबलें म्हुतुं पिहां वं, छाय् पिहां वनी ले धायेबलय् व चित्त चञ्चल, व चित्त पुरा भन्तेपिन्सं नं अथे धाइ मखु ला, चिन्तन सत्य एकदम गनं पिहां वनी। मिखा तिस्याना च्वंसा थौं ला द मिखा तिस्याना च्वन। आः जि पिहां वने थाय् मदु, जि ला थन दुने च्वने मखुत, महा जि धकाः न्हाय्‌पनं पिहां वने स्वइ, न्हाय्‌पनं अन का धाःसा अन छु हाः थें धकाः मिखा आः कना स्वये मास्ति वइ, मखु ला। थथे कना स्वयेबलय् ला तुरुन्त हे व चित्त अन न्हाय्‌पनं स्वात्त पिहां वनी, मखु ला। अले च्वंच्वं ध्यान याना च्वंम्हय्‌सित अन बास वय्‌की, मखु ला। उखें थुखें बास वय्‌काः, आहा, गय् बास वय्‌की, छु बास वः, न्हाय्‌पु थुइक यानाः छकः न्हासं यानाः पिहां वनी। हला, न्हासं नं पिहां वनी, न्हाय्‌पनं नं पिहां वनी, मिखां नं पिहां वनी, म्हुतुं नं पिहां वनी, झीगु शरीरं नं पिहां वनी, बांलाः थें च्वने वइ। अय् जुयाच्वंगु न्यागू पञ्च इन्द्रियं नं पिहां वनी। अय् पञ्च इन्द्रियं नं पिहां वने मफय्‌क न्हिं न्हिं प्र्याक्टिस यायेमाः। न्हिंसे न्हिं प्र्याक्टिस यानाः यंकल धायेवं झीगु चतुराशिक प्रस्थान धयागु झीसं गुरुबापिं धायेगु दु, गुरुबापिन्सं चाहिँ स्मृति प्रस्थान धायेगु खः। मला, स्मृति प्रस्थान यानाः अय् ध्यान यायेगु खः। आः थन धायेत ला मखु। व स्मृति प्रस्थान बरु न्हापा धाये। अथे यात कि चाहिँ नि झी नुगः द्यः बल्लाना वइ। दिमागय् भचासां बल्लाना वइ। कम से कम झीसं ताःचा थन दु, न्हाचः ताःचा थन दु। गन लाः, गन लाः धकाः उखें थुखें माल जुइ माल। कम से कम थन लाः ताःचा धकाः अय् वला झीत ध्यान दइ। मला, छुं न छुं स्मृति बल्लाना वः धयागु। थःके स्मृति बल्लाना वः, थःम्हस्यां चाइ वइ। अय् नुगः द्यः, जब नुगः द्यः बल्लाइ, मला, व जिं लुमंके फइ वइ। अले व बल्लाना वइ, वया खः ध्यान यायेमाःगु छुं। यक्व हाला हिला च्वनी, भगवान द्यः गुबलें हाली मखु। ध्यान यानाच्वनी। आः थन च्वने वःसां हाले मखु वा। झीपिं जक हाले च्वनी। वं ला भान याल। व थें न्याम्ह सुंक च्वनीम्ह सुं हे मखु। संसारय् सुंक च्वनीम्ह हे भगवान। महामौनी, महामौनी, महामुनि। सुंक च्वने नया वइ मखु। ब्वःबिसां वइ मखु नि। न्ह्यागु धाःसां सुने मखु, लाकु धाःसां मखु। मखा, 108 प्रकारं ब्वःबी, मनूतय्‌सं ब्वःबी भगवान। 108 प्रकारं भगवानयात ब्वःबिनं भगवानं ग्रहण याना मकाः, अले मकाःबलय् ला व फुक्कं मला, सुनां ब्वःबिल वइत्यंगु दु, ना, थुमित्यंगु दु। भगवान बुद्धं गय् धाः, सिल ला? ना, छन्त गुलपाः ब्वःबी च्वंम्हय्‌सित। ना, छन्त गुलपाः। छंगु गुलपाः जितः छ्वया। छं ब्वःबी जितः छ्वया। मला, छं ब्वःबी जितः छ्वया। छंगु जिगु गुलपाः जितः दु, छंगु ब्वःबी छन्त दु। मला। अय् धकाः भगवानं बिल। अले ग्रहण याना मकाः। तर छु ग्रहण याना कायेमाल धाःबलय् झीसं थ्व धर्मया ज्ञानया खँ ग्रहण याना कायेमाल। शरीरया दुने प्याक छ्वयेमाल। शरीरया दुने अन हाकु वइत साबुन थानाः प्याक, धर्मया ज्ञान, धर्मया साबुन, धर्मया साबुन, मला, झीसं न्यनागु श्रोतमय ज्ञान, दुने च्वंगु हाकु व कः कः थ्यानाच्वंगु नुगःयात, अले भजन हाले, गुबलय् जक यचुके फइगु थ्व हाकुगु नुगः। मला, हाकुगु नुगः यचुके माल नि, न्हिंसे न्हिं थ्यनाः न्यने माल, न्हिंसे न्हिं थ्यनाः भगवानया खँ स्वये माल। अकिं थ्यना वनाः यचुके फइ वइ। भगवान बुद्ध व न्ह्यःने सारिपुत्र, सुबुद्धि धाइम्ह भन्तेपिं भगवान बुद्धया मुख्य मुख्यपिं शिष्यपिं, सारिपुत्र महामोग्गल्यान। निम्ह मुख्य मुख्यपिं शिष्यपिं निम्हय्‌सिया खँ जुल हला। अले भगवान बुद्ध थाय् न्ह्यःने इमिसं धयाहल, थ्व प्रज्ञापारमिताय् तयातःगु। झीसं भगवान बुद्धया अस्थि धातु तयातःगु चैत्यखय् पुजा यात धाःसा झीत पुण्य मदइ ला धकाः न्यन। अवश्य पुण्य दइ। अय् अस्थि धातु तयातःगुलिं यक्व हे पुण्य दइ। भगवान बुद्ध गय्‌पिं यक्व भगवान बुद्धपिं दु, भगवान बुद्ध जुइ धुंकूपिं नं यक्व हे दु, न्हापा न्हापा यक्व हे जुयावने धुंकल। अज्याःपिं भगवान बुद्धपिं, अज्याःपिन्त झीसं लुमंकाः व पुजापाजा यायेगु ला यक्व हे तःधंगु खः नि हला। भगवान बुद्ध। दकलय् यक्व पुण्य दइगु सुइत ले? छुके पुण्य दइगु ले? भगवान बुद्धं जुन कना बिज्याःगु 84 द्वः स्कन्ध, 84 द्वः स्कन्ध धइगु थ्व सफूयात 84 द्वः स्कन्ध, धर्मस्कन्ध धाइ। अय् 84,000 स्कन्ध धर्म सफूयात पुजा याःसा गुलि पुण्य दइ ले धाःबलय् व भगवान बुद्धया चैत्य, चैत्य उखें पुखें पुजा यानाः स्वयाः नं व प्रज्ञापारमितायात व पुजा याःगु यक्व हे पुण्य दइगु। पुण्य खानि हे जुइगु। व पुण्य खानि ल्याखना ल्याफे मखु, आः थ्व बाखनय् वइ। ल्याखना ल्याफे फइ मखु, व पुण्य खानि जिं कनाः कने फइ मखु। आः गुलि पुण्य दइच्वंगु ले, हला। अकिं अय् पुण्य दइच्वंगु, व पुण्य झीके निगः घः दइच्वंगु धयाच्वना ला। निगः घः, छगः पापया घः, छगः पुण्यया घः, निगः घः दु। थन शरीरय् दुने निगः पुण्य, पाप पुण्य घः। आः गु घः जाय्‌के यंकेगु, झीसं जाय्‌केगु, व जाय्‌केगु ला झीगु हे खः। थःके थःम्हं हे, मेपिन्सं यानाः थःके दुने च्वंगु घः जाय्‌केगु, मेपिन्सं यानाः जाइ ला? मला, थःम्हस्यां थःम्हस्यां हे जाय्‌के माल। पुण्यया घः जाय्‌के यंके माल। आः पुण्यया घः जाय्‌केगु ज्या या थुके दुने दुहां वने, बाखनय् दुने दुहां वने, कबीर कुमारया बाखनय् दुने दुहां वने, थौं झी कबीर कुमारया बाखनय् दुहां वने, कबीर कुमार छु च्वं धाःबलय् कबीर कुमारं झी यंलाबलय् प्याखं स्वःगु धकाः जिं न्हापा न्हापा प्याखं क्यं, व हे प्याखं दबू प्याखं स्वःगु लागि मनूत गुलि तत्पर जुइगु खः कि व मनूत व प्याखं दबू प्याखं स्वये लागि जा हे नइ मखु, मला, जि ला जा नये मखु, थौं हुंकन, अन असनय् दबू प्याखं क्यने धाःगु दु। अन असनय् दबू प्याखं तसकं बांलाः, व ला थज्याःगु बांलाः, उखे प्याखं लिम्ह व ल्यासे ला छं मनूत ला थज्याःगु नकसां लय्‌ताइ कि व प्याखं स्वःगु लागि जा हे मनसे ब्वाँय् वनाः न्हापालाक व दबू क्वय् थुकथं च्वंगु। अले दबू क्वय् च्वनाः आनन्द प्याखं स्वयाच्वंगु। मला, अले ला व प्याखं ल्हुइम्ह व मिसाम्ह जव वल्ला ताली थाना गयो, मला, हल्ला खल्ला। अय् हल्ला खल्ला अय् याना जुयाच्वंगु। अय् व झी नेपाःगाःया चलनया अनुसारं थ्व बाखं अथे जुइक बांलाक च्वयातःगु बाखं थ्व दु। थुके कबीर कुमार धइम्ह झीगु नेपाःया देशय् स्वनिगलय् दुने, च्वःपिनिगु लागि कय्तागु हे खः। स्वनिगलय् न्ह्यच्वंच्वं धाःगु खः भगवान बुद्धया। छाय्कि न्हापा पूर्व जन्मय् भगवान बुद्धया व हे खँ खः। आः व बाखनय् नं अथे हे वयाच्वनाच्वंगु दु, न्यनादिसँ। भो आनन्द, थ्व बेलस राजा मुचुक धुंकाव व स्वया स्वक बेलस थ्वया रूप खनाव थव चित्त दृढ याये मफयाव हतासं एकान्तनं यानाव कान्तारूप धाये थ्वम्ह सुन्दरी नापं काम भोग यायेगु धकं भालपाव च्वन बेलस कपटरूपी कबीर कुमारं लुकसियाव वगु लुमनाव मनसं अति क्रोध चित्त जुयाव, भो महाराज, जितः छाय् विलम्ब याना तया? जि जुलं मिसा जाः मखु, हनं प्याखं म्वःल्हु नं मखु, अप्सरा नं मखु, जि जुलं सत्यरथ राजाया काय्, सत्यरथ राजा नं जाय्‌लापु, बीजनं जाय्‌लापुम्ह सुरुवामतिया काय् कबीर कुमार फुका। भो महाराज, छ जुलं महा पापिष्ठ, छाय्‌नं धालसा छनं थ्व राज्य भोग लोभ याना थुका जि नापं विरोध यानाव थथिंगु दुःख बियाव थकु च्वनेमाल धकं भालपाव, भो दुर्मति चाण्डाल पापिष्ठ, आव छनं छु धाये? तिना क्षत्रिय कुलसं जन्म जुयाव बिना अपराधनं मेवयात दुःख बियाव वनवास याना छ्वयाव नाना प्रकारं सास्ती याना तया छु याये? दैव दयानं थनिया दिनसं तिनि दुःखया समुद्र पार याना वया। आव छपनि दुर्मति जा जिगु ल्हातं दुमरा मखु ला? आव छंगु प्राण जिं रक्षा याये मफुत धकं धायाव वा कतत न्ह्ययाव अन्तःपुरसं दयाच्वंगु ल्वहंतनं चिनाव दाजु अलम्ब राजाया नं गुप्तनं म्वःचाकाव बिल। व कबीर कुमार ला ल्याय्म्ह जुयावल, मत्ता जुयावल, जवान जुयावल। मला, व ला जंगलं जंगलं यक्व बिस्युं वना, यक्व हे बिस्युं वना जुजुं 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 व ला ल्याय्म्ह जुया, मत्ताम्ह ल्याय्म्ह जुया वये धुंकल, मला। अयो बल्लां वये धुंकल, ल्याय्म्ह जुल कि मला शक्ति दइगु, ल्वहं नइ कि ल्वहं हे पचय् जुइ, मला ल्याय्म्ह बल। अयो बलवान जुइ धुंकल, शक्ति दइ धुंकल। हानं विद्याधरी माता विजयासर द्यः, मला। अयं विद्याधरी माताया शक्ति नं वं प्राप्त याये धुंकल। मोहन विद्या, चतुःषष्टि विद्या, फुक्क विद्या नं पारंगत याये धुंकल। अले व विद्याया अनुसारं व करामत क्यंक्यं थाय् थासय् वं फुक्क थासय् थःगु प्याखं वं दय्‌का, दबू प्याखं दय्‌का, थाय् थासय् क्यना वइच्वं। दबू प्याखं दय्‌का क्यना वसें ला वं मोहन विद्या प्रयोग यानाः वं प्याखं धयाः क्यना क्यना वसें अन च्वंपिं मनूत ला, हाइ, यः बांलाः थ्व मिसा जुयावःम्ह, व मिसा छम्ह ला मिजंम्ह मिसा जुयावः। कबीर कुमार मिजंम्ह, व मिसा जुयावः। इके चूडामणि दु ला, मणि दु। कबीर कुमारके मणि दु। अथे मणि दु यानाः व मिसा रूप धारण यात, मला। अले ला व प्याखं सिक्क बांलाः, हला। नकतिनि ल्याय्म्ह जुयाच्वंम्ह वं प्याखं ल्हुयाः अयो छन्द बन्द क्यनाः मिखा छकः थुइक थुइक यानाः मिखा व, मला, थुइक थुइक छकः भाइबलय् ला व अन प्याखं स्वयाच्वं, हाइ, यः बांलाः। मनूत ला, मला, च्वने हे मफु। अयो बांलाः मिसा व प्याखं ल्हुइ। अन च्वने हे मफु मनूत। अयो मनूतय्‌त आकर्षण परे यानाः व मनूतय्‌त फुक्कसित मोह यानाः व प्याखं मस्वसे मनूतय्‌सं नइ मफु। व हे प्याखंया लागि मनूत ब्यां ब्यां जुयाच्वन। अयो व नाट्य मण्डल दय्‌का, अयो प्याखं ल्हुं वं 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 काशी देशय् ला, थौं चाहिँ वाराणसी धाइ मला। बनारस शहरय् अन च्वनाः वं प्याखं क्यन। आः शहरय् दुने क्यन च्वंकन मनूत ला सारा वयाः व जुजुं वल, जुजुं स्वल, जुजुं धाल, जि ला सह याये मफुत। छु धाल? व मिसां प्याखं ल्हू, व मिसां संकु मला, म्ह संकु, जि सह यानां सह याये मफुत। छु धाल? छाय्? गय् व अप्सरा, व स्वये गुगु इन्द्रके च्वंम्ह अप्सरा, इन्द्रयाथाय् प्याखं ल्हूपिं अप्सरा। इपिं अप्सरा स्वयाः नं बांलाः, अपाय्‌सकं बांलाः। थ्व अप्सरा खइ मखु थ्व। थ्व द्यः नं मखु थ्व, मनू नं मखु, छु जुइ थ्व? किन्नर कन्या ला, किन्नर धइपिं अप्सरा स्वयाः नं अझ बांलाः। किन्नर कन्या ला, अपाय्‌सकं बांलाः थ्व। आः थ्वयात झीगु दरबारय् यंकाः थ्वयात प्याखं ल्हाकाः, थ्वया प्याखं न्हिन्हि स्वयाः, न्हिन्हि बाजं थाःगु न्यनाः, व शब्द न्यनाः नयेगु, त्वःतेगु, मस्ती यायेगु झी का धयाः व अलमलंक राजा, वइत सःताः ब्वने यंकाः दरबारय् दुने प्याखं क्यनाच्वंगु। आः थन व, थन वसे सुरु जुयाच्वंगु। वं प्याखं क्यनाच्वंगु अवस्थाय् व प्याखं क्यनाः व प्याखं ल्हुयाः व क्यनाच्वंबलय् ला व जुजु ला घायल जुल। हला? घायल जुल। छाति बाणं क्यंगुलिं घायल जुल। न्ह्यः बाणं वं ला व मोह लगय् जुयाच्वन। अले अयो मोह लगय् जुयाच्वंगुलिं का नु धकाः धयाः व वइत जुजुं दरबारय् दुने क्वथाय् यंकल। अले एकान्तय्, अले एकान्तय् यंकाः कान्तारूप धाः अयो व गुप्त यःम्ह धकाः धाये मफु। अले व गुप्त रूप यानाच्वंच्वंगुलिं, अले व गुप्त रूप जूम्हस्यां छं स्वयेबलय् जि छु धकाः च्वनु? तं वल दुने नुगलंनिसें। नुगलं सिक्क तं वयाः वं छु धाइच्वंगु धाःसा, जि सुन्दरी मखु। मखु ला? जि सुन्दरी मखु, जि सु, छं स्वयेबलय् जि मिसा धकाः च्वना ला जि छं? तं पिहां वल, व दाजु च्वना ला वइत सिक्क तं वइच्वंगु, छाय्धाःसा वं वइत पितिनाछ्वः। जंगलं जंगलं बिस्युंमाः, व दुःख साप लुमंसे वयाः वइत अन खिचां उयाच्वंगु, ब्याधां सह याये मफय्क यानाच्वंगु, अन नागया पुखुलिइ क्वहां वंगु, ध्वबेथाय् बिस्युं वंगु, गंगाया तीरय् तीरय् बिस्युं वंगु, सारा सम्पूर्ण जंगलं जंगलं बिस्युं वंगु। अय् फुक्क लुमनाः वइत क्रोध वल ला। वा कतत न्ह्यः, वा तं वइबलय् अय् न्ह्यः, मला वा कतत न्ह्यः, छन्त जिं, छन्त जिं मस्यासें त्वःते। अय् गुण वया कतत वया न्ह्यः, मला। अज्याःगु तं वय्काः वं छं स्वयेबलय् जितः चाहिँ अय् यानाः द छु सुंक तइतय्, छं स्वयेमाः छ दुर्मति, दुर्मति धाःम्ह मभिंम्ह, छ मभिंम्ह, छ चाण्डाल धकाः ब्वःबिल, हला? ब्वःबिया वया दाजु अलोलमन्त्र राजा। व अलोलमन्त्र राजायात वं अन दुने ल्वहंतं कय्काः स्यात। गुप्तं म्वःछुकल। गुप्तं म्वःछुकाः वं थःगु हे सिंहासनय्, दाजुया सिंहासनय्, दुने च्वंम्ह दाजुया सिंहासनय् व गुप्तं म्वःछुकाः सिंहासनय् बिज्यात। अथवा ल्वहंतं कय्काः च्वंगु खँ, थन फत कय्काः च्वंगु, व फत छगू छगू बाखनय् वइच्वंगु मखु ला। आः व हुँ ध्यागुनय् च्वंच्वं ल्वहंतं देवदत्तं भगवान बुद्धयात कय्काः च्वंगु मखु ला। देवदत्तं भगवान बुद्धयात थ्व न्याम्हसित छाय् कय्काः वल धाःगु खँ हे थ्व वइच्वंगु खः। थ्व बेलस गोविखा मन्त्रीं थुगु समाचार सियाव थःम्हं भलसा बियाव हतासं दनावनाव कबीर कुमार थासं वनाव ल्हात हाजोलपाव बिन्ति यात, भो महाराज, जिगु उग्रसेन दयाः प्रसन्न जुसे बिज्यायेमाल, छुया जिगु महिता यानागु मखु, वम्ह राजानं वम्हसियागु वचन प्रमाण यायेमाल। थुका धकं नाना प्रकारं बिन्ति यानाच्वन खनाव गोविखा ग्वम्ह बिचक्षेनं जुयाच्वंम्ह कबीर कुमारं सियाव न्हापायागु गुण लुमंकाव धाल, भो मन्त्री, आव छ्वया छं ब्यूगु दुःख स्वयाः नं जा छन्त म्वःचुके जूगु, परन्तु छं याना वयागु करामतं जिगु प्राण रक्षा जुयाच्वन खः। थ्वतिया कारणं छं याःगु अपराध दक्व क्षमा याये धुन धकं न्हापा यानातःगु सकतां लुमना उकाव थनंलि सति कुनया दिनसं गोविखा मन्त्री कुंव सकल प्रजागणपनि मुंकाव कबीर कुमार दर्शन साक्षं बिज्याकाव थःम्हं दुःख सिया वइगु खँ सकतां सकल प्रजालोकपिन्त चित्तबोध जुइक कनाव सुरमामती रानीयात नं सिन्दूर जात्रा यानाव थिथि कुशल वार्ता यानाव चक्रवर्ती राजा पद लानाव परम आनन्दनं च्वन जुल। थ्व बेलस कबीर कुमार सुरमामती रानी निम्हस्यां थिथि हर्षमान जुयाव दाजुनं ब्यूगु खँ ल्वःमंकेव फयाव दात जुयाव अम्मं अग्नि संस्कार यानाव मसिनं पर्वतं ज्वलं क्वफनाव प्रायश्चित्त सुन्दासं यानाव ग्रहसं शुद्ध याये धुंकाव पुरोहित ज्योतिष पण्डितपनिसं बेला स्वकाव मालक त्रिभोजन यानाव सकतां यानाव पूर्ण कलश स्थापना यानाव होमादि कर्म आदि धुंकाव स्व बेलासं रत्न सिंहासन जाय्काः राज्याभिषेक बिल। थ्व बेलस गुरु पुरोहितपनिसेनं अनेक पुराणादि पाठ याकाव छत्र ध्वज प्रताप चामल ब्वय्काव प्रजागणपनिसेनं नाना प्रकारया मंगल वाद्य थाकाव देश जात्रा यानाव राजकुलसं दुहां बियातुल। थ्व बेलस कबीर कुमारनं गुरुपनिसेनं पुजा मान्य बियाव सुवर्णादि दक्षिणा बेला बियाव छ्वत। थनंलि पुनर्वार प्रजालोकपनिसेनं जोगी जोगी प्रमाणं प्रसाद बियाव थासं थासया भाला बियाव सकल लोकयात चित्तबोध यानाव तल। थ्व बेलस प्रजागणपनि सकस्यानं धन्य धन्य कबीर कुमार धकं गुण वर्णन यानाव तल। थ्व बेलस वम्ह कबीर कुमारनं जुलसा न्याय नीति प्रजापनिसं प्रतिपाल यानाव चक्रवर्ती राजा धाय्काव सुखनं राजभोग यानाव परम आनन्दनं च्वन जुल। वम्ह कबीर कुमार वया दाजु अलोलमन्त्र राजायात तं पिहां वयाः वं ल्वहंतं कय्काः स्यात। अले स्याः नं अय् नुकसान तं वइच्वन वइत। मला ल्वहंतं कय्काः स्याः जक स्याः नं मयः। वं यंका यंका ज्वल, पर्वतया ज्वलं क्वफाना, भारात क्वफाना छ्वइ। मला अग्नि संस्कार हे मयाः। अय् मयासें, अग्नि संस्कार हे मयासें वं अय् यात। अले हानं वइत व खः मन्त्री, गोविखा मन्त्री धाःम्हस्यां बिन्ति यानाः क्षमा फ्वन, ए महाराज, जितः क्षमा यानाब्यु। मला जिं छपिन्त ज्यू वइगु मखु, जिं छपिन्त स्याये धकाः वइगु मखु। जि ला जुजुया वचन प्रमाण जक यानाः छपिन्त व खः जिं यानागु खः। जिगु गुण लुमंका बिज्याहुँ धाःगुलिं यानाः व कबीर कुमारं व गोविखा मन्त्रीत धाल, छं याःगु थ्व सास्ती ब्यूगु स्वये ला छन्त ला म्वःचुक छ्वये ज्वगे, छन्त जिं म्वःचुक छ्वये। तर छं याःगु गुण नं दु, छंगु करामतं यानाः तिनि जि म्वाःगु खः। छं अय् करामत मक्यंसा, जत्न जुक्ति मयाःसा जि म्वाये खनी मखु। छं याःगु गुलि नं दु। जिं अय् गुलि नं छं याःगु अवगुण दक्वं जिं ल्वःमंका छ्वये। छं याःगु गुण जि वये तःधं। अकिं छं गुणयात जिं लुमंकाः छन्त हानं छन्त मन्त्री पद बियाः, मन्त्रीया नायक बियाः, बांलाक प्रजापिन्त प्रतिपाल या धकाः प्रजापिन्त नं सःताः, गुरुपिन्त नं सःताः, दक्वसित नं सःताः राज्य अभिषेक याःगु, व नियम अनुसार याःगु राज्याभिषेक सुरु जुल। पूर्ण कलश घट थापना यात। अले दक्व अन छु छु माःगु सम्पूर्ण यज्ञ याःगु, होम याःगु, बांलाक अभिषेक, राज्य अभिषेक का, जुजुया राज्य अभिषेक, चक्रवर्तीया अभिषेक, छाय् दयो, अयो दक्व सम्पूर्ण शक्ति दयाच्वंनि। वयात पाटपटम्बरया वसः, जुजुपिन्सं अयो वसः पुनि नि मला, वसः पुनिगु, जुजुपिनि व राज्याभिषेक यायेबलय् पुनिगु वसः दु खः नि। अयो वसः दु पुन। अनेक अनेक गुरुपिन्सं वाक्य ब्वनाच्वन, वाक्यपिन्सं ब्वनाच्वन। छत्र, ध्वज, प्रताप, चामर ब्वय्कल ला, जुजुयात छत्रं पुइकल। चामरं गाय्काच्वन। अयो गाय्काः नाना प्रकारले होम यानाः देशय् जात्रा यानाः, हला, देशय् जात्रा यायेमाः। आः न्हापा जात्रा याःबलय् झीसं ल्वःमन, हला, मनूतय्सं स्यू। आः पुलां पुलां ला स्यू, झी महेन्द्रपालं चाहिँ मनूतय्सं स्यू। हला, महेन्द्रपालय् गुलि जात्रा यानाः किसिमय् तयाः चाःहिलाः गुलि जात्रा याकू, अनं लिपा वीरेन्द्र नृत्य याःगु स्यू। धायेबलय् न्हापा न्हापा पुलां पुलां खँय् सत्य युगय् भगवान बुद्धया पालय् नं अथे याःगु खः। अथे देशय् जात्रा यानाः चाःहिकाः प्रजापिन्त दर्शन बियाः प्रजापिन्त नं जोगे जोगे प्रमाणं प्रसाद बिल। प्रजापिन्त नं छु छु माःमाःथाय् इमित पदवी बीगु खः। सारा सम्पूर्ण ग्वाहालि याःगु। कबीर कुमारयात अथे सारा सम्पूर्ण सकसियां ग्वाहालि याःगु खः। सम्पूर्ण सकसियां ग्वाहालि याःगु न्यनाः सम्पूर्ण सकसित वं मान पदवी सकसितं बिल। चित्त बोध जुइत फुक्कसितं खँ कन। धर्मय् दुथ्वय्कल। धर्म यायेगु, खय् यायेगु धकाः व फुक्कं सीका बिल। सकसितं थःथःगु खँ कन। अले देशय् आनन्द सुखं आनन्द च्वन। भगवान बुद्धं कनाच्वन, हला। चक्रवर्ती राजाया अयो सिंहासनय् च्वनाः वं गुगु च्वनाः आनन्द सुखं यानाः यक्व धर्मकर्म यानावल, दान धर्म यानावल, ला, हि, क्वँय्, सिमु, आतपति जन्म जन्मय् पतिकं कलाः, म्ह्याय्, च्यः, भ्वातिं सम्पूर्ण दुने च्वंगु, हला, सारा सम्पूर्ण बाह्य दक्व गुलि नं दान यायेमाःगु, अयो सम्पूर्ण दान यानाः अयो दान पारमिता नं पूर्ण याये धुंकाः हानं शीलय् च्वनाः, शील संवर धारण यानाः, शीलय् थय् शीलय्, वसपोल भगवानपिं शीलय् च्वन थय् शीलय्, हला। थय् शीलय् सम्पूर्ण अयो शीलय् च्वनाः छम्ह तक कीत मस्यायेगु, हला, मणिचूड राजाया बाखं न्यन, हला। की छम्ह तक होम यायेबलय् की छम्ह तक मस्याइ। की तक हे वनी, वन मी की वनी धकाः नं पाः च्वना। गय् नकसां वसपोलं अयो दुष्कर चर्या धाःगु, दुष्कर चर्या सुनां याये मफुगु, मफुगु, तसकं याये फइ मखु। आः तक नं सुनानं अयो याये फइ ला? व भगवान बुद्धं बाहेक मेपिन्सं याये फइ मखु। अयो दुष्कर चर्या यानाः सारा सम्पूर्ण अयो पारमिता पूर्ण यानाः दान याःगु। हानं थःत दुःख ब्यूवःपिं, हला, स्याये धकाः पाले धकाः वःपिं, अयोपिन्त हे करुणा तयाः इमित क्षमा ब्यू। अनि क्षमा तये धकाः। आः झी ला थन गुलि हाला जुइ, हला, भचा ल, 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 धकाः छथुं हे हके माःगु जुइ, हला, तुरुन्त क्षमा याये ला, वया वनी का, हला, ए, क्षमा या, क्षमा या नि, क्षमा या। क्षमा याःगु नं व धर्म खः धकाः। कनाच्वं वया वनी। दान याःगु धर्म, दान, गुरुजीत दान याःगु ला धर्म याःगु खः, मला, दान याःगु ला धर्म खः। शीलय् च्वनेगु नं धर्म खः। शीलय् थःपिं शीलय् च्वनाच्वंगु दु, मला, व शील च्वनेगु नं धर्म हे खः। क्षमा याःगु, सह याःगु, अले थःम्हं सह नं याःगु, अले थःत छुं जुयाः थःत क्षमा बिये माःनि। काय् म्ह्याय्‌पिं, जस्तै भौपिं, मालपिं, झीसं क्षमा ला बी माःनि। ज्वर दुःख बियाच्वं थ्व मालं आसे थुइत दुःख बियाच्वं थ्वइत ला जिं, मला, तं वइनिसें, मला, जग यानाच्वं थुइत जिं नं गुलित धकाः क्षमा ला बी माःनि। अले व क्षमा याःगु नं धर्म हे खः ला हो। क्षमा बी कं। न्ह्यागु हे जितः न्हापा यानातःसां थ्व आःया लागि जिं मानवता अनुसार जिं यायेमाःगु कर्तव्य याये खः धकाः यानागु। व याःगु नं धर्म हे खः ला हो। सह याःगु। अले उइत क्षमा बिल नि, मला। व नं धर्म हे खः ला। आः, वं उइत क्षमा मबिल ला, व धर्म याःगु ला मले मखु। झीगु थःगु भगवान बुद्धया धर्म मानय् यानाच्वंगु मखु ला। अले धर्म याःगु व नं धर्म खः, भगवानं कनाच्वंगु थ्व हे खः। सह याःगु नं तसकं धर्म खः। हला? अले धर्मय् वीर्यता क्यने, धर्मया विरुद्ध क्यने मज्यू। न्ह्याथें न्ह्यागु धर्म जूसां नं थःम्हं फुगु ज्याःगु धर्म यायेगु धाःसा पहिला न्ह्यःने जि थ्व धर्म यायेत जि नं पहिला थ्व अग्रसर। का थुके याःगुलिं जिगु नं न्यः प्यंगः तुं नापलाक धकाः धायेगु अय् चाहिँ धर्मया ज्याखँय् थः न्ह्यसिले फय्केगु व नं धर्म हे खः। वीरता क्यनेगु। आः सुम्क च्वनाः ध्यान यानाच्वनी। मला भगवान बुद्धं धाःथें सुम्क च्वनाः ध्यान यानाः नुगः न्हाचः नकतिनि कना थें यानाः सुम्क च्वनाः ध्यान यानाच्वनी। छु खः, गय् खः, गय् खः धकाः सुम्क च्वनाः व च्वनाच्वनी, व नं धर्म हे खः। झीगु धर्म गुगु जुल, मला, गु प्रकारया धर्म, हला? अय् यानाः सुम्क च्वनाः धर्म यायां, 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 यायां सारा सम्पूर्ण सीकाः थ्व सारा सम्पूर्ण जगत अनित्य खः। थ्व छुं हे दुगु चिज मखु। थ्व जिगु जि धकाः धाइच्वंगु जि हे ला मदु, जिगु धकाः धायेगु खँ हे मदु। मला, जि कनाच्वनागु हे मला। जिगु धकाः धायेत छं छु धकाः क्यनेगु का धकाः धायेथें का झीगु धकाः धाये, थः थःम्हस्यां जिगु धकाः धाये मखु, ल्हाःछपा ला जिगु धकाः क्यने फइ मखु। का ल्हाःछपा क्यंसा जि धकाः धाये, थ्यन ल्हाःछपा जिं क्यना। यानाः क्यनेबलय् थ्व ल्हाः थ्व जिगु धकाः जिं धाये जी ला? थ्व छु धकाः धाये ला, थन चाहिँ नि थ्व छेँमू खः। मला, थ्व द्यःने च्वंगु छेँमू खः। थ्व ला पतिंचा, मला, थुके दुने क्वँय्, थुके दुने हि, थुके दुने नसा, गन गन दइ धकाः क्यंसां नं न्ह्याक्व क्यनागुसां धात्थें दुर्व्यंग बिचाः यानाः स्वयां थ्व ल्हाःछपा हे जिगु धकाः क्यने फइ मखु। जिगु ल्हाः धकाः क्यने फइ मखु। धाःसा जिगु धइगु गनं वल? जि धइगु ला क्यने मखु, ल्हाःछपा ला जिगु धकाः क्यने मखु। मला, क्यने मखुसा जिगु जि धइगु गनं वल? थ्व सारा सम्पूर्ण हानं थ्व दइच्वंगु छन्हु ला छन्हु सेसे कुना ला सेसे कुना कुना वन, छन्हु प्वाक्क सिनाः खतम। मला, तुं प्वाक्क स्यानाः यंका यंका अग्नि संस्कार यानाच्वनी। मला, मसान घाटय् आपाः आपाः धाइ मखु, सुं धाइ मखु। अले व चिज झीगु धकाः धयाः गय् यानाः धाःगु? जिगु जि थ्व हे धकाः धाःगु पहिला। सम्पूर्ण दक्व चिज हे अनित्य खः, छन्हु कि छन्हु स्यनावनी। छगुलिं मेगु परिवर्तन जुयावनी। गथे कि झी परिवर्तन जुयावनी, अय् प्रज्ञा पारमिताया व प्रज्ञा ज्ञान ध्यान सिकाइदियो। व हरेक चिज हे परिवर्तन जुयाच्वनी। थ्व सारा सम्पूर्ण जगत हे परिवर्तनशील संसार धकाः। परिवर्तनशील संसार मखु जूसा, परिवर्तनशील संसार मखु जूसा, झीसं स्वांया स्वां वइच्वंसा पहिला न्हापां वाउँक स्वां वइसा लिपा जुया म्हासुक लिपा ह्याउँक वइच्वं मला। स्वांया कलर चेन्ज याःगु खँ मला स्वां। स्व स्वां कलर चेन्ज याइ। का थन छगू केरा वाउँक का स्व धकाः केरा छगू वाउँक थन तया मला। झी थन बाखं कनाच्वनागु दु, व केराया वं परिवर्तन उयो याये वं मला। धारण यानाच्वनी, परिवर्तन यायां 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 तुरुन्त लिपा जुइ ला म्हासुक सुने। परिवर्तन मला। सिसिं परिवर्तन। आः खना खंका मला। झी नं अथे मचा जुजुं परिवर्तन जुजुं जुजुं मचा जुजुं तःधंगः जुया, ल्याय्म्ह जुया, जुजुं बुरा जुया, ला सेसे कुना। ला सेसे कुना मवः ला? आः ला सेसे कुना लिपा वासना हयेवनी, दबुवनी, न्हाय्पनं नं मतान वइ। मला, गु पञ्च इन्द्रिय खः, वं नं बिस्तारं त्वःतइ। पहिला न्हापां त्वःतइ अथे खः। पञ्च इन्द्रिय का, मनुष्यं पहिला मिखां भचा सिकसिक त्वःतइ, न्हाय्पनं भचा सिकसिक त्वःतइ। हँ, नःसां नं सवाः मरु, मसाः। पञ्च इन्द्रियं बिस्तारं बिस्तारं त्वःतइ। अले छ्यंगुलिं नं गुलि तंके जुयाच्वंगु छ्यंगु खः वला, लिपा ला के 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 कुना वइ, छ्यंगु नं, मला, न्हाचः नं बास चाया मरुथें जुया वइ। सारा पञ्च इन्द्रियं त्वःतइ, दुने च्वंम्ह द्यः, नुगः द्यः, खलु इन्द्रिय धाइ, दुने च्वंम्ह नुगः द्यः, दिमाग। वं नं बिस्तारं त्वःतइ, बिचाः यानाः धाये फइ मखु। मला, नुगः द्यः बमलाना वइ, नुगः बमलाना नकतिनि धाइ खँ, नकतिनि ल्वःमनी, अले छकः पतिकं वये खँ ल्हानाच्वनी, छकः पतिकं वये खँ। व बुरिम्हय्सिगु दिमाग व ल्याय्म्हय्सिगु दिमागय् फरक जुइ नाय्वं, अले अन हे थुकुलि न्हाचःनिसें वये छता खँ, वये छता खँ। खालि अथे जक हल्ला, थ्वं धाय्‌काच्वं धकाः तुरुन्त हे धाइ, मला। अय् फुक्क त्वःतइ परिवर्तनशील खः। क्षण क्षणय्, क्षण क्षणय् परिवर्तन झीसं खन। अले थ्व प्रज्ञा पारमिता थन धर्म हे खः। धर्म मखु ला? अले झीसं यानाच्वनागु धर्म खः। मला। आः झीसं थन चाहिँ नि, थन झीसं प्राणातिपात वेरमणि सिक्खापदं समादियामि धकाः झीसं धयाच्वना। मला। प्राणी हिंसा मयाःगु झीगु धर्म हे खः। परस्त्री गमन मयाःगु नं झीगु धर्म हे खः। मला, परस्त्री गमन मयाः धाः मिजंपिसं मिसापिं, मिसापिसं मिजंपिं। मला, परस्त्री परपुरुष गमन मयाःगु थ्व नं झीगु धर्म हे खः। मखु खँ ल्हायेगु धर्म हे खः। झीगु धर्म धइगु छु का धाःसा, झीगु धर्म धइगु हे थ्व कि झीगु मन बांलाक झी थः भिनेगु, झीपिं भिंभिं मनू जुइबलय् झी धर्म खः ला। भिंभिं मनू जुइ फयेके माल का। आः थ्व खँ लच्छि दच्छि लिपा ला झीसं ल्वःमनावनी, गुरुजुं धाःगु खँ धयाः ल्वःमंके मजिल। अकिं व अय् कबीर कुमारं थ्व याना यंकाच्वंगु खँ थन परम आनन्द धकाः परम आनन्दं च्वन। व भगवान बुद्धं छु यात, अले उगु अवस्थाय् झीसं कर्म याना वल नि मला, भगवान बुद्धं व कर्म याना मुंका मुंका व घलय् मुंका मुंका यंकू नि, पुण्ययात मुंका यंकू नि मला। अथे झीसं नं अथे मन मुंका यंकाः घः जाय्‌क यंकाः यंकेबलय् व गु कर्म याः, मखुगु कर्म याः, मला, पाप कर्म धाः, प्राणी पाप याः। उके मध्ये दके मध्ये प्राणहत्या पाप धाः। स्याःपालि याःगु कर्म, व ला ल्याहां वयाच्वनी। अवश्य छन्हु कि छन्हु व ल्याहां वयाः व पलेसा पुले माली। भगवान बुद्ध थें जाःम्ह जुइ धुंकल। व ध्यान यानाच्वने धुंकल। अय् ध्यान यानाच्वंम्ह भगवान बुद्ध सुयातं दुःख मबीम्ह, ज्ञानीम्ह, सारा जगतय् खँ ल्हानाच्वनीम्ह, सकसितं खँ कनी ध्यान स्यनीम्ह, अय्‌म्ह स्यनीम्ह भगवान बुद्ध वया दुष्ट जुयाः वया देवदत्त वया, हला? व लुलु वया, थ्वं जितः याः, फिट्ट आसे जिं, हला? फिट्ट जिं मस्यंसे त्वःते मखु धयाः ल्वहंतं कय्‌काः, हला? कय्‌काः, ल्वहंतं कय्‌काः, थें अले भगवान बुद्धयात यमांस जितः ल्वहंतं कय्‌काल, छाय् कय्‌काः थें धकाः अय्‌क स्वयाः स्वःबलय् ला, अले ल्वहंतं लायेत सुइच्वन, तःगु ल्वहंतं लायेत सुइच्वन, अले तुति फयाः का, अले व फतय् क्यनेत वया खः। अले तुति फयाः कासेंलि, अले तुति लाक भारांसं ल्वहंतय् लात, ल्वहंतं लायाः व ल्वहंयात तिछात, अले तज्यानाः ल्वहं ला पर्वत नापं चुं जुयाः वन धकाः धाः, पर्वत नापं चुं जुयाः वन, ल्वहं चुं जुयाः वन, अले भगवान बुद्धं न्हापा न्हापा व जुयाच्वंगुइत व फुक्क खँ स्मृति स्मृति लुमंसे वल। भिक्षुपिं सुथय् वयाः भगवान छपिं थें जाःम्हय्‌सित थथे तुति गय् जुयाः घाः जू ले? घाः ला जुइ मदु खः। सुनानं छपिं सुनानं थ्यइ मखु, पाय्‌सं तःधंम्ह भगवानयात घाः याः सुनां याः थ्व धाःबलय् व हे खँ भगवानं कनाच्वंगु कि जि न्हापाया जन्मय् कबीर कुमार धाय्‌काः जन्म जुयागु अवस्थाय् जिं अलोल मन्त्र राजायात जिं ल्वहंतं कय्‌काः स्याना वइलि व पलेसा पुला वइच्वंगु, पुला वइच्वंगु, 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 वं लितु लिनाच्वंगु, लितु लिनाच्वंगु, व कर्म द लितु लिनाच्वंगु, व पुले मफइच्वंगु जिं। अकिं थौं जिं व पुले माल हो धकाः भगवान बुद्धं खँ। आः झी गुरुजुपिं जुल, झी ज्यापुत जुल, मखु ला? धायेमाल झी ला व दुगुचा स्याः, न्हापा न्हापा चाहिँ दुगु दय्‌थाय् दुगुचा स्याः धकाः चलन दु नि, मखु ला? दुगु दय्‌थाय् दुगुचा स्याः का वा। दुगुचा स्याः ला। का का मू याकि, मू याकि धकाः दुगुचा मू याकि धकाः दुगुचा मू माःसें, दुगुचा मू माः, छाय् दुगुचा मू माः, दुगुचा मू माः याना। मू याकि ले प्यन्हु लखं छ्वाकि ले, न्हाय्‌पं लखं छ्वाकि ले, मखु ला? लु मू हाइ नि, मू हाल कि नि स्याः, मू अथे स्याः मू, मखु ला? अले लखं छ्वाकल, भाग छ्वाकल, मू या माः। छ्वाकि ले छ्वाकि, लखं मू माः। छाय् मू हाल? व दुगुचा ला ह्वार्र न्हिल। का, दुगुचा व। दुगुचा ला मू माःसें ह्वार्र जक न्हिलाल का, छाय् न्हिलाल? दुगुचा न्हिलाल। दुगुचा छाय् न्हिलाल? आः जि थौं मुक्त जुइगु टाइम खः। जि मुक्त जुइगु टाइम जुल, जि मुक्त जुइगु जुयाः जि छाय् न्हिला हये मास्ति वल? का दुगुचा ला, अय्‌जुया का खँ ल्हाः। लिपा ला दुगुचा मिखां ख्वइ स्व स्व। का, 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 स्याइ धकाः ख्वः दि का दुगुचा, स्याइ धकाः ख्वः दि का। मखु ला? छाय् ख्वइ, छाय् ख्वइ दुगुचा, छाय् ख्वइ दुगुचा? जितः गथे स्यात, छन्त नं कन्हय् अथे हे स्याइ। छाय् छन्त स्याःवं तुं अथे हे। जिं नं न्हापा न्हापाया जन्मय् दुगुचा स्याःथें स्याना वयागु, हला? दुगुचा स्याना वयागु। आः थ्व जन्मय् जिगु कर्मया विपाक जितः व लितु लुया वया वया थ्व आः थौं वयाः जितः चाहिँ नि गबलय् तिका जि सीगु समय जुल। अकिं आः जि चाहिँ नि तरे जुइगु, मुक्त जुइगु, थ्व जन्मं जि मुक्त जुइगु जुल। अकिं जि न्हिलागु खः। आः छन्त नं अथे स्याइ जुया, छ खनाः जि माया वना, जि ख्वइगु खः। अय्‌सा छन्त स्याये मखु ला? मला, अय्‌सा छन्त स्याये मखु। छाय् जि अयो, छन्त जिं थौं मुक्त याना, छन्त स्याये मखु। सेंतय्‌सं अय् याइ। हला? सेंतय्‌सं गनं दुगुचा स्यायेत न्याः, व न्याना न्याना यायाः त्वःता बिया। खनाच्वंगु मखु ला, सेंतय्‌सं अय् याइ। लँय् वइच्वंबलय् दुगुचा स्याः, अले स्याः। मुक्त यायेमाः का, याइ। आः व दुगुचां हानं छु धाल? छं जितः मुक्त याःसां नं थौं जिगु सीगु समय काल तयाच्वने धुंकल। अकिं जितः सी हे माःनि। गःपय् चनंक पालाः सी हे माःनि। छन्त ला जिं स्याये मखु। मला, छन्त जिं स्याये मखु। छन्त जिं साक्क भिंक नकाः थौंया दिनय्‌निसें छन्त जिं बांलाक लँय् का धकाः या। दुगुचित ला ज्वये यंकल का बा। दुगुचित ज्वये यंकल, पर्वतय् यंकाः, अथे घाँय् गिं नकल, उकिं थुकिं नका निकाः, उलि ला साःसाः का नं धकाः उलि ला स्याये मखु का। सुनां स्याइ मला, उलि ला बल्ल आः उलि स्याः वइपिं, ल्वाः वइपिं सुनां याः धाःसा व मनुखं स्वयाच्वन। का वा फय् वल बा, ला। वा फय् वल, भर्र हिल, वा फय् वल, तसकं वा फय् वल, का गनं वनी, का, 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 वा फय् वल, वा फय् वल धाल, वा फय् वल। अले वा फय् वःबलय् ला गुम्हं गन, गुम्हं गन, अले पर्वतय् घाँय् नयाच्वंम्ह दुगुचा। का मलः धननन सुंक मलः न्यानाः वला, वल, हला। क्वहां वयाः मलः, क्वहां वयाः पर्वतय् धाँय् लात, मला। अय् क्वहां वइ मला मलः। धाँय् पर्वतय् लाःसा वल, तयार, जस्तै थन धाःगु छु, अय् मला। थन झी देगलय् प्रतापपुरय् लाःसा नं प्रतापपुरया ल्वहं हे गन गन थ्यं, मला। मलः लात धायेवं अय् जुइ खन मखु ला, ल्वहं हे गन गन, गबाय् गबाय् ल्वहं उडे याको। का अथे पर्वतय् लाःसा नं व ल्वहं ला उछितय् जुयाः क्वहां वल। आः ल्वहं दइ नि पर्वतय्, मला। ल्वहं ला उछितय् जुयाः ग्वारारारा तुल वयाः ला, व ला उयो चकुयो धार थें ल्वहं जुया वयाः व उइत दुगुचित छ्याः लानाः दुगुचिया गःपालय् चनंक पालि थें निकू टुक्रा याः पाः। व मनू ला छक्क जुयाः, ए मां, थ्व दुगुचां ला मखु धाःगु, स्व। स्याये ला मत्यः ला खः नि। मला। अकिं स्याःपालि याये मत्यः, सीके माल। स्याःपालि यात कि प्राणातिपातयो व पलेसा लितुलिया वइच्वनी धकाः यो। थ्व खँ प्रमाणित धकाः गुम्बाय् गुम्बाय् च्वइतः। झी थ्व बिहारय् बिहारय् च्वइतःगु दु। बिहारय्। गनं बिहारय् ला झी बहि, बिहार, गुम्बाके थाय् थासय् भित्तेचित्र च्वइतःगु दु। भित्तेचित्र च्वयेगु चलन झीगु। भित्तेचित्र थन गुम्बाय् नं च्वइतःगु दु। गय् गुम्बाय् च्वइतःगु दु, शान्तिपुरी च्वयेगु, गय् च्वयेगु चलन दु। अले भित्तेचित्र थन हे जुल, मला, थन हे गय् बांबांलाःगु चित्र च्वया, भगवानया चित्र च्वया, थन झीत थन ज्ञानमन भजनया चित्र च्वया, गुलि बांलाक तःगु खः, मला। शोभायमान यानातःगु। अय् चित्र च्वया, उके चित्र माध्यमं नं, अले खनं कनाः नं झीत अय् यायेगु चलन यानातःगु खः। झीसं भगवान बुद्धया धर्म थुइकेगु, आः पुण्य चाहिँ कमय् यायेगु तरिका ला सिल मखु ला। पुण्य ला भतिभति ला दत जुइ नि, भतिभति मला, घलय् बांमलाः च्वंगु ला दु जुइ नि। व अन थ्व बेलस थ्वम्ह कबीर कुमारं मनसं भालपाः छ्वयाः जिं दाजु अलौनत राजा बिना कारण जिगु प्राणसं तुनाव ममालिक दुःख बिया निमित्तिं थ्वयात अग्नि संस्कार नाप मयासें ज्वलन क्वफान छ्वया आव जिं जुलसां विद्याधरया वचन लगन यानाव दाजुया प्राण ल्वःमंकाव मोचन यानागुलिं थुगु जन्मसं साय बीमाल। प्रतिज्ञा यायेमाल धकं भो आनन्द थ्वया कारणसं थल। थुका जिं थनिया दिनसं ल्वहंतं कय्का हल गथे धालसा थ्व अलौमन्त राजा जुलन देवदत्त जुयाव च्वंम्ह जुल। कबीरकुल धयाम्ह जि सर्वार्थ सिद्धि राजकुमार जन्म जूवल। थकं हनं कबीर कुमारं श्री करुणामय भक्ति यानाव वया प्रभावनं थःगु काल निमित्त जुयाव द्वलछि पर्वत समान तपस्या यानाव शेष बाकी दनि निमित्तिनं थनिया दिनसं जि दाजु देवदत्तं पादांगुस धाये जिगु तुति म्हालापुचिनं ल्वहंतं कय्का हगुलिं घाः जुल। भो आनन्द थ्वते कारणसं थमं याना बियागु पाप जा कल्पानुकल्प कोटि वंशानं फुके मज्यू। व बिना कारणसं यानागु पाप थमं भोग मयासेनं मगाः। भो भिक्षुगणपनि थ्वते कारणसं संसार लोकजनपनिसेनं थमं याना वयागु पाप शेष दतले भोग यायेमानि धकं सीकि बिनानं थ्व कर्म भोग मयासेनं मेव याये मज्यू धकं सियाव धर्मकर्म यायेमाल धकं आज्ञा दय्कूगु न्यनाव दीर्घया ब्रह्मज्ञान छन दनावनाव श्री भगवानया थासय् वयाव चरणकमलसं भोटो पुयाव ल्हात हाजोल पाव बिन्ति यात। भगवानं धयाबिज्यानाच्वन। व भिक्षुपिं सकसितं जिं यानागु कर्मया भोग जितः कल्पानं कोटि वनाः नं जिं गुलि गुलि धर्म याना वया थौं बुद्ध भगवान धाय्‌का बोधि ज्ञान प्राप्त याना वया नं शेष ल्यं दयाच्वंच्वंगु जुयाः नं व देवदत्तं थौं जितः कय्‌का वल। उबलय् व देवदत्त हानं अलौमन्त राजा जुयाच्वन। वं साय बीमाः, वं पलेसा पुइमाः। इके थथे जूगु खः धकाः धयाः भिक्षुपिनिगु शंका निवारण याःगु जुल। हे भगवान, थ्व संसारसं पाल्चन लोकजनपनिसे सकलसेनं थमनं याना वयागु कर्मया भोग याना च्वनेमाल। दुःख भोगया पदार्थ खः थ्व कर्म भोग थुका धकं आज्ञा दय्‌कल। छलपोल हे महादाता खः जन। जिं छता बिन्ति याये भो गुरु, छलपोल जक छु धर्मनया प्रभावनं थथिंनगु बज्रमय शरीर जुल। स्वया स्वया गुलिं लक्ष्य नं संयुक्त जुयाव चय्प्यता व्यञ्जन नं संयुक्त जुयाव केवल पूर्णचन्द्रमा थें जाःगु ख्वाल जुयाव बिज्याये दत। अन थ्व संसारसं अनेक देवलोकपनिसें मनुष्यगणपनिसें सुया छलपोलया समान नं तेज स्वया नं मदु, शोभा मदु, ज्ञान मदु। छलपोल छम्हस्या जक गथे थुगु प्रकारं जुल। हनं अमरावतीपुर देवराजानं ल्वहंतं नं कय्काः हलं छलपोलयाके गथे मालात, हनं कर्मया सानघाल छत्रछाया जुल धकं बिन्ति याकगु दीर्घनख ब्रह्मचारीनं न्यनाव श्री भगवानं आज्ञा दयेकल, हे दीर्घनख ब्रह्मचारी, छं एकचित्त यानाः न्यँ, गथे धालसा परापूर्व कालसं उपोषधाया नाम देवपुत्रं श्री अमोघपाश लोकेशया अष्टमी व्रत यानाः अनुभावनं स्वर्ग भुवनं च्वनाव दिव्यामृत भोजन यानाव वयागु पुण्यनं सुखा साक्यकेतु नगरसं जन्म जुयाव बेलस चित्त थिर याये मफयाव रागया वशसं च्वनाव दाजुयात त्वःताव चियाव स्यानाव पापं दाह जुयाव जन्म जन्मान्तरं नाना प्रकारं तपस्या यानाः थनिया आवतलय् नं थुगु शेष ल्यनाव च्वन, ल्वहंतं कय्काः वल धकाः कनाः नं छं गथे मसिल? हनं चान्हनिं चतुर्ब्रह्म धारण यानाव अष्टमी व्रत च्वनाया प्रभावनं समस्त पाप क्षय जुयाव वज्रमय शरीर जुयाव समस्त लोकनं मान्य यातकाव च्वने दत। हनं काम मिथ्याचार त्वःताव च्वनाया निमित्तं सकल लोकनं मान्य यातकाव रोग शोक छुं नं मदय्काव च्वनाव अलं अथिन्यागु वर्ण जुयाव हनं प्राणादि पाप दक्वं त्वःताव च्वनाया निमित्तं सिंह थेंया महावीर जुयाव पराक्रम संयुक्त जुयाव धर्मराज धाय्काव च्वना। हनं अकाल भोजन त्वःताव च्वनाया निमित्तं दाफल स्वाने हल थें सुये निपु दन्त परिपूर्ण जुयाव न्हिलेबेले दश दिशासं तेज प्रकाशमान जुयाव च्वन। नाना प्रकारया स्वान छायाव सेवा यानाया निमित्तं आकाशनं स्वां वागतकाव हल। शील सुगन्ध युक्त जुयाव नाना प्रकारनं संयुक्त जुयाव म्हितेगु त्वःताव एकचित्तं अष्टमी व्रत यानागु पुण्यनं थुका दिव्य देह जुयाव च्वना। हनं जाया च्वनागु लासा फांगा इत्यादि नाना प्रकारया पात पतंगसं च्वनाव सुखनं द्यनेगु त्वःताव प्रशासन यानाव तपस्या यानागु पुण्यनं थुका थनिया दिनसं सकल देवलोकसनं तःधंगु पद्मासनं तःधंगु आसन दत। व दीर्घनख ब्रह्मचारी ब्रह्मा विष्णु महेश्वर मान्य यानाव तल। सत्य काचं न्हापा थःम्हं कष्ट सिधाः वयागु मदय्क सुख भोग यायेत मदु। सत्य काचं थुका महादेवनं कैलाश पर्वतं भिक्षा फ्वनाव जुल। हनं क्षीर समुद्रनं नाथ जुयाव च्वना नारायणं भुजंग आसन यानाव चान्हनिं जलसं जक बास यानाव च्वन। हनं चन्द्र सूर्य आदि तारागणपनिसेनं चान्हनिं सुमेरु वलाव च्वन। ब्रह्मचारी प्रत्येकं सुख भोग यायेगु वासना याकपनिसेनं श्री करुणामयया भक्ति जुयाव माया मोह काम क्रोध इत्यादि त्वःताव केवल श्री करुणामय अष्टमी धारण यानाव च्वनाम्ह मनुष्यनं याक सुख भोग यानाव व ब्रह्मचारी थ्व संसारसं अष्टमी व्रत स्यानं सुयातं पारंगत मजू। थथे कांथं ज्ञानीजन मनुष्यनं थुगु व्रत धारण याये माल। अमरावतीपुर राजा देवराज धाय्का च्वनागु थुगु अष्टमी व्रतया अनुभावनं थुका हनं कैलाश पर्वतया महादेव धाय्का च्वनागु थुगु अष्टमी व्रतया अनुभावनं थुका हनं क्षीर समुद्रया स्वामी नारायण धाय्का च्वनागु थुगु अष्टमी व्रतया अनुभावनं थुका हनं स्वर्गसं च्वनाव उपोषध देवपुत्र धाय्का च्वनागु थुगु अष्टमी व्रतया अनुभावनं थुका हनं बोधिसत्व महासत्व धाय्का च्वनागु थुगु अष्टमी व्रतया अनुभावनं थुका हनं जिं थुगु हे अष्टमी व्रतं जन्माजन्मसं यानाव चान्हनिं त्रिरत्नया सेवक जुयाव वयागु पुण्य प्रभावनं जिगु शिरसं रत्न चूडामणि संयुक्त जुयाव सकल देवलोकपनिसेनं उच्चासन जुनाव आसन च्वनाव सकलयात बोधि ज्ञान कनाव च्वने फत। हनं दशा कुशासन त्वःताव च्वनागु पुण्यनं दश भुवनया देवलोकपनिसेनं पुजा मान्य यातकाव च्वना। व दीर्घनख, थथे याकासं छं श्रद्धाभाव तयाव दश कुशल पाप त्वःताव श्री करुणामय भाव यानाव हिंसा कर्म त्वःताव बुद्धचर्या यानाव श्री अष्टमी व्रत च्वनाव च्वनावनी। थुगु पुण्यनं छं जन्म जन्मान्तरसं यानाव वयागु पाप दक्वं नाश जुयाव आत्मा चित्त शुद्ध जुयाव उत्तम पद लाः। हे दीर्घनख, छं अधिकन दण्डकथि धारण यानाव छ ब्रह्मचारी मजूव ब्रह्मचारी जुइगु मनसं वाञ्छा जुलसा चतुर्ब्रह्म विहारसं च्वनाव नियम निष्ठा यानाव ब्रह्मचारी धारण यानाव च्वंगु छन्त ब्रह्मचारी धाइ। हनं जोगिनपनिसेनं थःगु आश्रम दय्काः जोग यानाच्वनां जोगं पारंगत जूसा तिनि जोगी धाइ। हनं वैरागी गणपनिसेनं काम क्रोध लोभ समस्त त्वःताव तपस्या यात वनी। बिना राग त्वःते मफुसा गण वैरागी जुइ। त्वःतया कारणं ब्वंगुलिसेनं तपस्या यानाव गुरुं कामना यानाः अभियानालय् च्वंपिन्त थःपिन्सं यानागु कर्मया अनुसारं जिं उद्धार याना धकाः आज्ञा दयेकूगु समन ज्वनाः वइगु दण्डपति जक भुसं त्वःताः यानाः दान हाजर पाव भिंपियात भोनाथ छक्वलय् आसन छ्वंकी मन सन्तोष जुल। आवंलि थ्व दण्ड कति धारण याये मखुत, जटा पालन याये मखुत, केवल चतुर्भुवन धारण यानाच्वने जुल। छलपोलसिनं बोधि मण्डप ततले जि उपकरणा तयाः बिज्याये माल। आव नित्य नित्य अष्टमी व्रत धारण यानाच्वने जुल। प्राणातिपात, अदत्तादान, काम मिथ्याचार, सुरा मेरय, उच्चशयन, महाशयन इत्यादि दश कुशल पाप त्वःताः च्वने जुल। हे नाथ, हे गुरु, आव जिं अष्टमी व्रत विधि मसियानि धयाः विधि विधान गथे खः आज्ञा प्रसन्न जुसे बिज्यायेमाल धकं बिन्ति यात। थ्वते दृढं बिन्ति याःगु श्री भगवानं आज्ञा दय्काः ब्रह्मचारिनं थन अष्टमी व्रत धारण यायेगु व्यवसाय एकचित्त यानाः न्यं। गथे धाःसा न्हापानं शुभ दिन बेला स्वयाव तीर्थसं वनाव आः थन छगू चिन्ता कनाया। भगवान बुद्धं धाइच्वंगु कर्मया भोग ला अवश्य ल्यूल्यू हे वइच्वनीगु, मला। कर्मया भोग ल्यूल्यू मवइसे त्वःती हे मखु। गु कर्मया भोग न्ह्यागु याःसां नं जन्म जन्मान्तरय् वयाच्वनी, वं भोग यानाच्वनी। वइच्वनीगु कारणं छु का धायेबलय् आः झीसं तृष्णा याइ, हला? तृष्णा धइगु झीसं खनेव माः थें जुइ का, मिखां स्वइ, अले मिखां स्वयेव व माः थें च्वनीगु जुइ, हला? वइत झीसं यः धकाः धया, व झीसं धाइ। अले व यः धकाः धायेत न्यायेवं व प्रति झी आकर्षण जुइ, वइ प्रति आकर्षण जुइ व मोह लगे जुइ। अले मोह लगे जुइ धुनावं झीत व हे माः थें जुइ। मोह धइगु व हे माः, व हे जक माः, मेगु मेगु मयः। हला। दःसां ठिक्क, मदुसां ठिक्क। मध्यम मार्ग धाइ नि, भगवान बुद्धया मध्यम मार्ग झी लाके मखु। दःसां ठिक्क, मदुसां ठिक्क धाःगु भगवान बुद्धया मध्यम मार्ग, च्वय् थ्यंक नं मखु, क्वय् थ्यंक नं मखु, च्वय् दुसां ठिक्क, मदुसां ठिक्क धइगु बिचय् मार्ग। अय् मध्यम मार्गय् झी वने, वइत आर्य अष्टाङ्गिक मार्ग। अय् आर्य अष्टाङ्गिक मार्ग धाःगु नकतिनि धयातःगु दशांकुशल पाप त्वःति। मला, दशांकुशल पाप त्वःति। व दशांकुशल पाप त्वःति एक नम्बरय् झीसं व्रत धारण याना। आः झीपिं व्रत धारण याःपिं लछि जक कम से कम व्रत धारण यानाः झीसं नं लुमनाच्वं। अय् व्रत धारण याःबलय् लाक्क झीसं व्रत यायेमाः। मेमेगु व्रत धारण याःबलय्, होला, मामरुगु नयेगु, मामरुगु स्वयेगु, सःताः लासा दीगु, ज्याखँ दीगु, अय् झी याये मज्यू। व शील धारण यानाच्वंबलय्, धात्थें शील धारण याइपिन्त व ध्यान यानाच्वनी ला, ध्यान यानाच्वनी, शील धारण यानाच्वनी। अले शील धारण यानाच्वनीबलय् व चाहे न्ह्याथें न्ह्यागु वयेमा, मतलब हे दइच्वनी मखु। तर मनूत नं खः, मला। मनूत डाक्टरतय्सं, साइन्टिस्टतय्सं बछि पागल, बछि पागल, बछि 50-50 पर्सेन्ट, गुम्ह 53 पर्सेन्ट, मला, 47 पर्सेन्ट धाइ, मला। अय् चाहिँ नि झी पागलपिं खः, झी पागल हे कारण छु धाःसा झी मन दुने च्वंम्ह द्यः साप अले प्याखं यः मखु, मला। उइत यः यः छु धाःसा उइत दुने च्वंम्हय्सित यः यः धाल कि ला, व ला बुरुक बुरुक दनाः स्यंगु। व मनुखं मचाय्क हे प्याखं यः। गुबलें जू ला मनूतय्। मला, मचाय्क हे। आः झी थन छुं जस्तै झी भजन हे जुयाच्वनी, मला। भजन जुइ, अले भजन जुइबलय् भजन तसकं मला, आः जस्तै झी थन कबीर कुमारया भजन हालाच्वनी, मला। कबीर कुमार, हाय हाय कबीर कुमार का झीसं थ्व म्ये हालाच्वनी, मला। छिने सुद रत्न चूडामणि म्ये हाली, मला। कबीर कुमारया। आः व म्ये हालाच्वनीबलय् ला यः नि झीत, मला। छाय्धाःसा झीसं न्यने नं दइ, आः प्याखं हालाच्वनी, झीगु ला मन नं खः, अले बुरुक बुरुक दना वइ, लिपा ला मज्जां व दुने च्वंम्ह द्यः प्याखं ल्ह्वइ। व दुने च्वंम्ह द्यः प्याखं ल्ह्वयावल ला, वं पहिला दुने च्वंम्ह द्यः प्याखं ल्ह्वयाच्वनी, मला। अले व मचाय्कं लिपा ला, तुति नं सनाइ, ल्हाः नं सनाइ, लिपा जुजुं ला, व ला तिंतिं ल्ह्वयाः प्याखं ल्ह्वइ, व होशय् दइच्वनी मखु का। अन उलिमछि मनूतय् न्ह्यःने व फाय् फाय् प्याखं ल्ह्वइ। मनूतय् कर कर याःसां नं प्याखं ल्ह्वइ मखु। तर व दुने च्वंम्ह द्यः प्याखं ल्ह्वइ, प्याखं ल्ह्वइ। होशय् दइच्वनी मखु उकिं। दुने च्वंम्ह द्यःके खन। व दुने च्वंम्हसित गय् गय् धाल, व दुने च्वंम्हसित गय् गय् धाल, झीसं धाधां जुइ माल। थ्व भगवान धाइच्वं वया। अथे यानाः दक्व दक्व त्याग याना च्वंसा तिनि वं पुण्य कमाय् याये फइ वया। पुण्य कमाय् यायेत झीगु पाखें हे पुण्य कमाय् यायेत। गय् गय् थें धर्म यायेबलय् थःगु कर्मय् धर्म याःगु छगू रफ्तार दु। मनूयात छगू हे थासय् तये यंके, छथाय् यंके। गय् यानाः छथाय् तये यंके ला, भजन जक यानाः छथाय् तये यंके। भजन जक यानाः व मनूयात छथाय् तये यंके गन ला, किसुनद्यःपिनि प्याखं ल्हुइपिं दु का। हला? इमिसं व थ्व नक्सां म्वः लगय् जुइक प्याखं ल्हुइकी कि वया मन छथाय् तये यंके। छथाय् प्याखं तये यंके, अले प्याखं। हला? द्यःपिं प्याखं ल्हुइच्वं, किसुनद्यःपिं प्याखं ल्हुइच्वं, मला। किसुनद्यः, तारा, फुक्कं प्याखं ल्हुइ, वया मन छथाय् तये। वं ध्यान यानाच्वं व। आः किसुनद्यःं नं इमिसं ध्यान यानाः प्याखं ल्हुइच्वं धाःसा झी नं अथे तिंतिं यानाः प्याखं ल्हुइ जुइमाः, म्वाःनि मला। भगवान द्यः नं अथे यात धाःसा भगवान द्यःया थें च्वंक झीसं यानाच्वने फु। तर त्याग धात्थें यानावन धाःसा झीसं त्वःतने मफु। त्याग मयात धायेवं ला, त्याग यावं ला लाइनय् दक्षिणा बी वंसां नं व त्याग यानाच्वंपिं मनूतय्सं त्याग यानाच्वनी, लाइनय् ठ्याक्क छुटे जुयाः छम्हय्सित 500 लाइ, 10,000 10,000 बियाः 500 छम्हय्सित ठ्याक्क 500 बियाः। तुरुन्त हे मला, तुरुन्त हे व मनू ध्यान यानाच्वनी, व दान, व त्याग यानाच्वंपिं, व मनू अयो भावना तुरुन्त हे तये नि। त्याग यानाच्वंपिन्सं त्याग याये मखु। गज्याःगु त्याग याये थाकु दु, फुक्क हे त्याग याये माः। मध्यम मार्गय् वंच्वने। अयो त्याग याये तसकं थाकु। जिं नं यक्व हे होश याना। थ्यंबलय् थःम्हय्सिनं यक्व हे होश याना। आः होश याये माः धकाः च्वंच्वंसां हे थःत हे प्याखं प्याखं लुगाइ। थःत हे प्याखं। या बा, मेबलय् मयाःसां जि कम से कम धर्म यानाबलय् ला, जि धर्मय् च्वनाच्वनाबलय् ला प्याखं लुइमाल। माःसा, कम से कम जि धर्म यानाच्वनाबलय् ला, मला, म्वाःमदुपिन्त ब्वःबी मजुइमाल, म्वाःमदुपिन्त धाः मजुइमाल धकाः उत ब्वःबीत वाक्क छिनाः बिज्याःमाल। मला। आः छु याये? गय् जक व झीसं सह यानाच्वनेमाली धर्म यायेबलय्। माकलं हे दुब्यू वइ। मला। तं पिहां माकलं दाया छ्वये मगानि दाइ, तं पिहां। धर्म यानाच्वनागु दु, माकलं दाल कि ला, व धर्म भतिचासां, मला। झी यानाच्वनागु धर्म हे मलात। का वा, हे जुइ खः। थःम्हं अनुभव यानाच्वनागु। मला। अजिमा जेठाय् न्हापा दुहां वने ज्यू। स्यू मखु ला, अजिमा जेठाय् दुहां वने ज्यू। अजिमा जेठाय् दुने दुहां वने ज्यू। अजिमा जेठाय् लाइन काः लाइन च्वनाः दुने दुहां वनाः अजिमा जेठाय् पुजा पाः यानाच्वने। न्हिं न्हिं झी नं दुहां वने माः, मला। का दुहां वनाच्वना, अले अजिमा जेठाय् लाइन च्वंबलय् दुहां वंबलय् गय् छगू दु धकाः धाःसा अजिमा जेठां परीक्षा याये खनी। परीक्षा। मनूयात परीक्षा याइगु। छु परीक्षा याइ धाःसा, हे परमेश्वर मां धकाः मां नाप कन्ट्याक्ट याइ, झी टेलिफोन डायल याये। टनन टेलिफोन डायल जुइ, अले हाति मां चाहिँ टेलिफोन हाति मां हेलो धाःथें, हँ? हाति मां झी एकदम मिखा तिसिनाः मांया प्रति अयो श्रद्धा तयाः झीसं ध्यान याइ। अले अन थाय् लाक छु जुइ धाःसा कनेक्सन कुट जुइ। कनेक्सन कुट। झ्वाः तल थम्म। मला, कनेक्सन कुट। छत्तु भाइले मनूत मांया प्रति गु कन्ट्याक्ट हे टुटे जुइक भाइ। मला, अन हुल जुइ। छु याये छन, गुम्हय्सिनं घ्वाना छन। वया नाप हालिबलय् गु पुरा कन्ट्याक्ट टुटे जुइ। पुरा कन्ट्याक्ट टुटे। म्वाःसें हानं अझ एकदम यानाः यानाच्वने फःसा कन्ट्याक्ट ला दयाच्वनी। कन्ट्याक्ट हे टुटे। अले न्हापा न्हापा दुहां वने ज्यू धयाच्वना, हला। आः थ्व खँ ला जिं स्यू, हला। जिं स्यू, आः व अथे जुइ धकाः जि मतिइ तयाः जि दुने दुहां वनाच्वना। अले ध्वाँय् च्याकाः न्हापा ला अय्‌कः यानाः द्यः भाइ अय्‌कः यानाच्वनी मला। अले जि ला अय्‌कः यानाः द्यः भाया छम्हय्‌सियां ल्यूने च्वंम्ह छु जक यानाः सनाच्वंगु थ्व? छु जक यानाः सनाच्वंगु थ्व? दनाः वंम्ह। वाला, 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 गुबाय् दनाः वंम्ह। अले जितः अय् यात धकाः जिं वास्ता नं मयासें मला। जुना का। मां जिगु म्हुतुलाः वल। अय् हा जेठाय् दुने। का जवाफ बी ला मज्यू धकाः का स्व आः। जि हाति मांयात मूर्ति, मांया मूर्ति थें स्वया। छकः ला जवाफ बी हे माल बाटो ला। वं जितः धकाः, जि धकाः नं म्हमस्यू, गुरुजु धकाः नं म्हमस्यू। हला, जेठाय् च्वंम्ह द्यःपाला गुरुजु धकाः हे म्हमस्यू। व जितः म्हुतुलाच्वन का। घ्वानाः नं थन हानं अझ म्हुतुलानाच्वनी। जि मांया ख्वाः स्वयाच्वना। जि ला मांया नाप कन्ट्याक्ट यानाच्वना। कन्ट्याक्ट यानाच्वना। अले ला जितः म्हुतुलात बा, का बा, मांया नाप खँ ल्हायेगु छुं न छुं नुगः द्यः व मां नाप खँ ल्हायेगु मखु ला। मेथ्वं ताय्‌क खँ ल्हाये मज्यू। मेथ्वं ताय्‌क धाये मज्यू मांयात। झी नुगलय् च्वंगु खँ ला मां नाप ताय्‌क जक धायेमाः। उकिं माथि अझ झीसं गुगु झीसं ला न्हाय्‌पनय् तिसकं धाये। हाजि मांयात न्हाय्‌पनय् सुयातं छुं जुल धायेवं का मां थ्वं थथे धाःगु खँ थुलि छगू ज्या यानाबीमाल ला खुसुक्क, खुसुक्क धायेगु का झीसं मखु ला। अय्‌नं धायेगु यानाच्वना। आः व मनूतय् याःगु व धायेमाः मांयात मखु ला। आः न्हाय्‌पनय् धायेगु खँ नं त्वःते, अन कन्ट्याक्ट हे तुटे जुइ। अय्‌जुयाः व अयो कन्ट्याक्ट फुक्क अजिमाजिं हे तुटे जुइ। झीसं याये फइ। आः छिपिं थन वंबलय् अन अजिमाजिथाय् वंबलय् आः दुहां वनीगु ला खँ हे दु रे, पिने हे च्वंबलय् अथे जक धर्शन यानाबलय् देवां पुका वइ। धुनं ला च्वयाक पुका जाकेट हे खत। छकः ला जितः जिगु जिं खना नं, हला? जितः जिगु नं कने मानि, कतिमित यानाः थः जक धाये। थथे यानाः पन्जा नकूगु दु, थन मिखाय् का। जिं व मनूयात भचा अथे च्वं धकाः धया मिसा, व ला पाकेट मारा याइम्ह जुयाच्वंगु। वं पाकेट मारा ठीक यानाच्वंगु। जिं वयात अले भचा अथे च्वं हे धकाः धया। नारायण देवी। छाय् च्वन, ब्वाइलेन च्वन। अथे छकः छकः थ्व, थथे यानाः छु छु धाःगु मिखाय्। वया रिसिप्ट पाय्‌बलय् थ्व मिखाय्, मिखाय् जक कम या। का कन्ट्याक्ट यात ला? अले जिं अले भिना याना। भगवानथाय् वयेबलय्, अजिमाथाय् वयेबलय्, झीगु चित्तं भगवानप्रति आशा तयाः पुजा पाठ यानाच्वंबलय् नं अय् यायो, धनुर्व्रत अय् यायो, आत्मा अय् यायो, लास्ट अन्तिमय् निपने निपने वयेबलय् नं झीसं अय् हाले मज्यू, ल्वाये मज्यू, धाये मज्यू धकाः चाहिँ सीके माल। अले थ्व भगवान बुद्धं छुं जक अय् दक्व त्वःता यंकाच्वनागुलिं यानाः वसपोलयात अनेक अनेक प्रकारयागु फल प्राप्त जुयाच्वंगु धाःगु। बुद्ध जुइधुंकल लिपा। छु छु प्राप्त जुयाच्वंगु धाःबलय् व 84ता व्यञ्जन धाःगु। 84ता व्यञ्जन, 84 व्यञ्जन, हला। 54ता लक्षण, 84 व्यञ्जन धाःगु। वसपोल छगू छगू दतले फुक्क गुलि नं वसपोलयात दु खः व फुक्कं पालितःलय् चक्र चिं, हला, पालितःलय् व भवानी पालितःलय् चक्र चिं जुल। पालितःलय् चक्र चिं जुल। थन फुक्क दत, वाखय् अक न्हिलाय् तेल पिहां वइ जुल। अय् फुक्क 84ता व्यञ्जन दइ। अय् 84ता व्यञ्जन नं परिपूर्ण जुयाच्वंगु कारण खः, दक्व हे त्वःता यंकूगुलिं। अय्‌जुयाः थथे जुयाच्वंगु खः, छं नं त्वःति धकाः व दुर्विनख ब्राह्मण धाइम्ह, वइत वं फुक्क धाइच्वंगु खः, व वशिष्ठ ऋषि। अय् त्वःतकाः अथे यानाः वयात आः छं चाहिँ अष्टमी व्रत धारण यानाः अष्टशीलय् छ च्वँ। छाय् यानाः छं यंकाच्वने फत धायेवं तिनि छन्त नं अथे प्राप्त जू वइ, जितः गय् प्राप्त जू खः, छन्त नं अथे प्राप्त जू वइ। अय्‌सा जिं नं थ्व अष्टमी व्रत जिं नं दनेगु याये जुइ धायेबलय् ला थ्व तसकं हे प्राप्त जुइ, तःधंगु हे चिज खः, मला। थ्व तःधंगु हे चिज खः, थुके पुण्य चाहिँ यक्व हे दइगु खः, पुण्य खानि जुइ हे खः। अय्‌सा जिं नं थथे थथे याये माल, पुण्य प्राप्त जिं नं याये माल, जिं नं अष्टमी व्रत चाहिँ दनेगु गय् गय् यानाः गुकथं यायेगु दनेगु खः, जितः नं कना बिज्याहुँ धकाः धयाः भगवान बुद्धयात न्यनाच्वंगु। भगवान बुद्धं अय्‌सा छं न्यँ, जिं कना हये धकाः धयाः अले अष्टमी व्रत झी ला थन नेपाः गाःयापिं, स्वनिगःया नेपाः गाःयापिं मनूत अष्टमी व्रत दनेगु चलन। अय्‌सा न्ह्याबलें न्ह्याम्हस्यां नं आः थौंकन्हय् भचा कम जुयावन, तर अय्‌सां नं अथे यानाः दने मफुसा छेँ व्रत च्वनाः गुंलायाबलय् अष्टमी पुन्हिलय् व्रत छकः च्वनासां अले च्वनेबलय् उबलय् चाहिँ छुं छुं धर्मया खँ न्यनेमाः धाः। व्रत च्वने। आः मनूत यक्व व्रत च्वं, सनुबलय् व्रत च्वने, पुन्हिबलय् व्रत च्वने, मंगलबार व्रत च्वने हो। व्रत च्वनीपिं ला यक्व दु, थःथः किसिमं व्रत च्वनी, तर च्वनेबलय् न्ह्याबलें भगवानया खँ न्यनेमाः, बाखं न्यनेमाः। आः थ्व ला गुंलाया टाइमय् थ्व स्वयम्भुइ वयाः थ्व छु पुण्य झीत थन साला हयाः थन बाखं न्यंकातःगु, हला। व पुण्य यानातःगु न्हापा न्हापाया पुण्यया फलं यानाः, उके प्रभावं यानाः ला झी थौं थ्व पाय्‌धंगु थासय् मनूतय् पुजा जक यानाः यानाच्वने, झी थौं बाखं न्यनाच्वने दु। गनं गनं बिहारय्, अन बिहारय् वा, बाखं न्यने वा। झी ला थन छु ला, थन 50रौं थासय् पुण्यया दिनय् भगवान बुद्धया गुंलाया पुण्यभूमि दिनय् थ्व गुंलाया टाइमय् झी बाखं न्यनाच्वने दु। थ्व तःधंगु चिज मखु ला, तःधंगु पुण्य मखु ला, भचा जक पुण्य दइ खः ला। तःधंगु हे पुण्ययागु न्हापा न्हापा झी छु छु जक जन्मय् छु छु जक झी थःथःगु प्रति झी अय् कनेक्सन जुयाच्वंगु दु जुइमाः। मखु ला? छुं न छुं झी थः गुलि नं पासा भाइपिं, गुलि नं दाजुकिजा जुयाच्वंपिं, गुम्हं अय् जुयाच्वंपिं, न्हापा न्हापा जन्मय् अय् जुयाः थौं वयाः थन सकलें समुच्चय जुयाः स्यां ख्वाः स्वयाः अय् जुयाः सकलें आः थ्व धर्म पुण्य यानाच्वंपिं फुक्क मनूतय्सं बिचाः यानादिसँ, थुपिं फुक्क जिगु धर्मया पासापिं। गुबलें जिपिं चाहिँ छुटे जुइ म्वाः। न्ह्याबलें भगवानया थासय् जन्म जन्मय् जिपिं धर्मया पासापिं मुनाः चाहिँ थन धर्म यानाच्वने दय्कः। मखु ला, पापी पुण्यया पुचलय् जन्म काये म्वाः ला, धर्मया पुण्य पुचलय् झी जन्म काः जुइमाः। अय् च्वने दय्कः धकाः झीसं प्रार्थना नं यायेमाः। झीसं व प्रार्थना यानातःगु पुण्य, व कमाइ यानातःगु पुण्य झीसं न्ह्याबलें निर्वाण वने दय्कः, निर्वाणय् च्वने दय्कः धकाः झीसं प्रार्थना यानातःगु। निर्वाणय् वने दय्कः धकाः, अले व निर्वाण मवंतले झीगु पुण्य ल्यूल्यू, पुण्य ल्यूल्यू वया, वया, वया निर्वाण मवंतले झीत ल्यूल्यू वइच्वनी। गथे कर्मया भोग ल्यूल्यू वइच्वंगु खः, व निर्वाण, व कर्म, व यानाच्वंगु पुण्य कर्म यानाच्वंगु, व पुण्य कर्म ल्यूल्यू वया झीत निर्वाण मवंतले पासा वइच्वनी। पासा वइपिं इपिं जक खः, सी धुंकाः पासा सु वइ? मखु ला? सी धुंकाः पासा वइपिं सुयां मदु। सीबलय् वइगु पासा सुयां मदु का। मखंगु जुया, मखं मखंगु जक वइगु, खंगु चिज वइ मखु। खंगु छु धायेबलय् ध्यबा, लुँ, हेरा, मोती, छेँ, बुँ, ट्र्याक्टर, मखु ला, बस, हँ? हवाईजहाज, गुलि नं खंगु धायेमाल धाःसा झीसं फु, न्याये फु चिज नि, मखु ला? होन्डा, झीगु ल्हातं वइच्वंगु झीसं खंगु चिज, मखंगु चिज छु धाःसा पुण्य। पुण्य मखंगु, अले दुने च्वंगु चित्त नं मखंगु। व मखंगु चित्तं मिखां यानाः रूप वच धाइ, थ्व रूप चाहिँ खंकाः, थन रूप मिखां दुहां वनाः दिमागय् छापय् जुइ। मखु ला? न्हापा न्हापा झी थथे यानातःगु, थथे पुण्य यानातःगु, थथे यानातःगु छाप जुयाच्वंगु। गथे मचाबलय् म्हितागु तर्क जुइबलय् व कने फुबलय् व चाहिँ पुण्य छाप जुयाच्वंगु। व छाप स्वात्त त्वःताबलय् व चित्तं व यानाः ज्वनाः सी धुंकाः चित्तं, चित्तं त्वःतावनी, व मन स्वात्त त्वःतावनी, हालाच्वंगु द्यः स्वात्त त्वःतावनीबलय् वं स्वात्त ज्वनाः वनीगु। आः झीत थन समय अभाव जुल धकाः चाहिँ खबर वल ला। आः झी थ्व बाखंया दुने छकूचा बाकी दनि, सिल ला, दुहां वनी नि, बाखंया दुने दुहां वनी। थ्वते दीर्घनखुनं बिन्ति यानाः श्री भगवानं आज्ञा दय्कल, भो ब्रह्मचारी, थ्व अष्टमी व्रत यानागु दिं एकचित्त यानाः गथे धाःसा न्हापां शुभ दिं शुभ बेला लाकाः व जागर यानाच्वने हे नदी, अन थुगुलि वर्षं च्वनाः व गे थौं क्वतुला। लला च्वने मानखे च्वन ला। स थां मवल। थुलि व्रतसं गोमस्यनं धारण यानाः उपास व्रत यानाः ब्रह्महत्या सर्व पाप नाश जुयावनी व हनं गोहत्यानं पापिष्ठ हत्यानं ब्रह्महत्यानं लानाः संसारं न्ह्यः सकल सत्त्व प्राणीपिन्के याके हित यायेगुलिं सरसं जुयाव हनं पूर्व जन्मसं सुख भोग यानाव बोधिमण्ड महाविहारसं चक्रमण्डसं बास यानाच्वने दइ व थ्व संसारसं व मनुष्यनं अष्टमी व्रत धारण यानाच्वन व मनुष्यया दुर्गति यायेगु गुबलेसं दइ मखु। भो दीर्घनखुवा, थुगु कारणं न्हापां चैत्र मासय् शुक्ल पक्ष कुन्हु अष्टमी व्रत धारण अष्ट सहस्र दाय च्याडोल प्रदान यानाः उकी फल दइ। हला, अष्टमी उबलय्‌निसें खनाच्वंगु, चैत्रंनिसें धयाच्वंगु, आः थ्व चाहिँ झीसं फया कायेगु। थ्व गुंलाबलय् व्रत च्वंगु फया कायेगु। थ्व गुंलाबलय् व्रत च्वंगु, दच्छि तक व्रत च्वंगु बराबर जुल धकाः धयाच्वंगु। दच्छि तक व्रत झी अष्टमी व्रत च्वंगु, थ्व गुंलाबलय् दच्छि व्रत च्वंगु, व पुण्य बराबर जुयाः, व व्रत च्वंगु बराबर खः धकाः उति फल दइच्वनी धकाः चैत्र मासय् शुक्ल पक्ष कुन्हु अष्टमी व्रत च्वंगु थें फल दइच्वनी। व फल नं अष्टसहस्रिका च्याडोल प्रदान यानागु सहस्र च्याडोल, च्याडोल फल प्राप्त यानागु दान यानागु उति फल दयाच्वन। हानं वैशाख मासय् शुक्ल पक्ष खुन्हु अश्विनी दान यानागु, व्रत दनागु द्वादशीया नं 12 रोल सा दान यानागु उति फल दयाच्वन। हानं ज्येष्ठ मास शुक्ल पक्ष खुन्हु अष्टमी व्रत दनागु फल सप्तमहासहस्र धाये, सय धाये, 10 द्वल त्राय्‌तिस धायेगु खंगुसं बासिला दइ। हानं आषाढ मास शुक्ल पक्ष खुन्हु अष्टमी व्रत दनागुया हिरण्याष्टसहस्र धाये 8 द्वल तोला सुवर्ण दान यानागु उति फल दयाच्वन। हानं श्रावण मासय् शुक्ल पक्ष खुन्हु अष्टमी व्रत दनागुया फल त्रिपञ्चरूपधर धाये 3 लाख तोला वहः दान यानागु उति फल दयाच्वनी। व हानं भाद्र मासय् शुक्ल पक्ष खुन्हु अष्टमी व्रत दनागु फल षष्टि वर्ष सहस्र धाये निदान 6 द्वल त्वाः तुषिता धाःगु भवनसं दास्या च्वने दइ। हानं आश्विन मासय् शुक्ल पक्ष खुन्हु अष्टमी व्रत दना यानागु फल इन्द्रनील सहस्र धायेगु द्वलछि ग्वल इन्द्रनील धायेगु मणिक दान याःगु उति फल दयाच्वन। हानं कार्तिक मासय् शुक्ल पक्ष खुन्हु अष्टमी व्रत दनागु फल पद्मराग सहस्र धाये 10 द्वल 10 ग्वल पद्मराग दान यानागु उति फल दयाच्वनीगु जुल। हानं मार्गशीर्ष मास खुन्हु शुक्ल पक्ष यानाः अष्टमी व्रत दनागु फल गोसहस्र प्रदान धाये मचा दुम्ह सा 10 द्वल दान यानाः 90 म्ह दान यानागु उति फल दयाच्वन। हानं पौष मास शुक्ल पक्ष खुन्हु अष्टमी व्रत दनागु फल 6 द्वल तात रत्न परिपूर्ण जुयाच्वंगु चक्रवर्ती राजा धुइक जन्म जुइ दइ। हानं माघ मास शुक्ल पक्ष खुन्हु अष्टमी व्रत यानाः चन्द्रकान्ता माणिक सहस्र धाये 1000 ग्वल चन्द्रकान्ता धायेगु मणिक दान यानागु उति फल दयाच्वन। हानं फागुन मासय् शुक्ल पक्ष खुन्हु अष्टमी व्रत दनागुया फल सहस्र जे 90 द्वल कन्या दान यानागु फल दयाच्वन। भो दिगम्बर ब्रह्मचारी, थ्वते कारणसं मनुष्य गण जुयाच्वनाः अष्टमी व्रत धारण याना। भो ब्रह्मचारी, थ्वते कारणसं जिं जन्म जन्मापतिं अष्टमी व्रत दनाव मेवता धर्म याना। थुगु अष्टमी व्रतया प्रशंसा जिं गन्त्य कने। थ्व संसारसं अनेक धर्म यानागु दयाच्वनागु सकतां थुलित दु, थुके दु, थुके संख्या दु। थुगुलि अष्टमी व्रतया संख्या छुं याये मखु, गथे धाःसा सकल तथागतपनिसेनं आज्ञा दय्कातःगु दु। संसारसं स्वचा प्यन्हु वा गाकगुलिं लखपुतिसं थुलि दु, थुगु पर्वतसं थुलि दुत, समुद्रसं थुलि दुत, भूमिसं थुलि दुत धकं प्रतिज्ञा याःगु थुगु अष्टमी व्रतया संख्या याये मखु, असंख्य पुण्यया खानि जुयाच्वंगु। भो दीर्घनखुं, थ्व संसारसं दयाच्वंगु सीमा थुलि दु, सीमा फल थुलि दु, सीमासं थुलि फल दु, सीमा कचा थुलि दु। समस्त व्याख्या याये फु। थुगु अष्टमी व्रतया अनुमान याये मखु। थ्वतेनं तिं मण्डलसं न्ह्यानाच्वंगु गंगा समुद्रसं थुलित फि ग्वल दु, फि पत्ति थुलि दु, संख्या थुलि दु धकं संख्या यायेगु दु। व्रतया पुण्य फल थुलि दु धकं याये मखु। थ्वतेया कारणसं जिं जन्म जन्मपतिं थुगु अष्टमी व्रत यानागु पुण्यनं थथिंनगु बदमय शरीर लानाच्वन। गथे धाःसा मेवता धर्म यानानं भव संसार पार मजू, गथेनं समुद्र पार याःसानं लखनं करयाव च्वनी थें हिजक हिलाव गनं जन्म जुयाव हनं मृत्यु जुयाव हितु हिलाव च्वनेमानि। थ्वतेया कारणसं मेवता धर्म याना मज्यू धकं धयाव थुगु अष्टमी व्रत याना जुलसा धालसा समुद्रया यार थुगु च्वंगु अतिनं न्ह्यानाच्वंगु लख दयाव च्वंगु द्वंगासं च्वना वने थें ननानं भवसागर पार जुया वनी। थ्वतेया कारणसं अष्टमी व्रत याक मनुष्यनं सकलसेनं न्हापालाक स्वर्गवास लाये दइ। भो दीर्घनख, परन्तु कलिकालय् समयसं मन चित्त तिये मफया च्वन बेलस थुगुलि कथा न्यनाव हर्ष याये कारणसं छं थुगु व्रत कथा ज्वनाव मर्त्य मण्डलसं क्वहां वनाव मनुष्यगणपनिस्त कनाव उद्धार या धकं श्री भगवान आज्ञा दय्कू न्यनाव थ्व दीर्घनख ब्रह्मचारिनं मन यानाव अति हर्षमान यानाव थुगु अष्टमी व्रतया कथा कयाव श्री भगवानया चरणकमलसं भोग पुयाव थुगु व्रत ज्वना वनाव गथे धालसा आपालं दुम्ह गन्यानं लाभ जुया थें हर्षमान याकनं हर्ष याना थें थव आसन दना वना बेला कयाव ल्याहां वन। थनंलि दीर्घनख ब्रह्मचारिनं श्री भगवानया आज्ञा थें शिष्यगणपनिसं सहित यानाव जथाविधि थें धर्म व्रत चले यानाव संसारसं सत प्राणीया रक्षा याये निमित्तं अष्टमी व्रत यानाव श्री अमोघपाश लोकेश्वरया पुजा भाव यानाव श्री बुद्ध धर्म संघया सेवा यानाव थुगुलि जन्मसं बोधि ज्ञान लानाव स्वर्गवास यानाव ऋषिपनि सकलस्यानं धर्म उपदेश बियाव च्वन। भो महाराज धकं उपगुप्त भिक्षुनं आज्ञा दय्कल। भो अशोक राजा, थ्वतेया कारणसं छं एकचित्त यानाव अष्टमी व्रत यानाव च्वन हुनि। थ्वया पुण्यनं थुका स्वर्ग मध्य पातालसं च्वने देवलोकपनिसेनं सकलसेनं उद्धार जुयावनी। गथे धाःसा गुलिं नं महादेव धाय्‌का वन, गुलिं नं नारायण धाय्‌का च्वन, गुलिं नं इन्द्र धाय्‌का च्वन, गुलिं बोधिसत्व धाय्‌का च्वन, गुलिं नं ऋषि धाय्‌का च्वन, गुलिं नं मुनीश्वर धाय्‌का च्वन, गुलिं नं चक्रवर्ती राजा धाय्‌का च्वन, गुलिं नं महाजन धाय्‌का च्वन। थथे कारणं ग्वम्ह ग्वम्ह मनूतय्‌सं कष्ट यानाः थ्व धर्म व्रत यानाः उया अनुसारं तिनि सुख भोग याये दइगु भो अशोक राजा। सप्त सागरया नागलोकपनिसेनं थ्व व्रत यानाच्वनागु प्रभावं थुका गरुडया भय म्वाःलकाः सुख आनन्दनं जलवृष्टि यानाः संसार लोकपनिसें उद्धार यानाच्वन। थ्वतेया कारणं छं नं थुगुलि धर्म व्रत याःवनी गथे राजा सुगत गति धाये। गथे भगवानं आज्ञा दय्‌कातल अथे नं जिं नं छन्त कना। ग्वम्ह मनुष्यं थुगु अष्टमी व्रतया कथा न्यनाः व चित्त थिर याइ व श्री करुणामयया भक्ति याना जुइ व पुजा मान्य याइ व अथ बाखं न्यनी व न्यंकी व ग्वम्हसिनं न्यनी व ग्वम्हसिनं न्यनी व ग्वम्हसिनं थुगु सफुती दय्‌का तयागु पुण्यं थ्वम्ह मनुष्यनं दुःखी दरिद्र देवतापनिसेनं दुःख बी फइ मखु। हनं चन्द्रग्रह देवतानं रक्षा याइ, हनं लक्ष्मीनं बास याना जुइ व हनं थ्व संसारसं नाना प्रकारनं रोग दयाव च्वन दुसां थ्व रोगनं थी फइ मखु। हनं वनजन्तु इत्यादि भय दइ मखु। हनं भूत प्रेत पिशाच आदिनं सुनानं दुःख बी फइ मखु। हनं राज भय, चौर भय, अग्नि भय, शत्रु भय इत्यादिनं नाश जुयावनी। हनं अकाल मृत्यु नाश जुयावनी। हनं थुगु कामना यात उ ना मनोकामना पूर्ण जुइ व हनं जन धन सन्तान परिपूर्ण जुयावनी व हनं निर्गत धाया जग्य द्वलछि कन्या सन्तपछि दान यानाच्वनागु सेनं पुण्य तःधनाच्वंगु पुण्य दइ व हनं ग्वम्ह मनुष्यनं अष्टमी व्रतया अनुभावं व मनुष्यया छेँनं पञ्च महापातक धाये गोहत्या, बालहत्या, स्त्रीहत्या, गुरुहत्या, नातसानं नाश जुयावनी व हनं थःम्हं यानागु पुण्यया अनुसारं तिनि सिया बुया म्वालकाः स्वर्गवास लानाः सुख भोग यानाच्वने दइ व भो अशोक राजा धकं उपगुप्त भिक्षुनं आज्ञा दय्‌कूगु न्यनाः अशोक राजाया मनसं अति हर्षमान यानाः थःम्हं ज्वना वयागु पुजा सामग्री सकतां तयाव त्वःताव न्ह्यःने तयाव नाना प्रकारं पुजा यानाव थुगुलि धर्म व्रत ज्वनाव थःगु देश पाटलिपुत्र नगरसं ल्याहां वनाव थःगु अन्तःपुरया रानीपनि सहित यानाव वर्ष निपाः शतं पतिनं थुगु अष्टमी व्रत दनाव श्री करुणामयया भक्ति यानाव च्वन जुल। धकं श्रेष्ठी भिक्षुनं जिन श्री राजबोधिसत्वयात आज्ञा दय्‌कल, हे बोधिसत्व, छं एकचित्त यानाव न्ह्यः अष्टमी व्रतयागु चले याव पीव थुगु पुण्यया तागं दुःख सिया म्वालकाव ज्ञान लानाव तथागतया पद लाये दइ धकं आज्ञा दय्‌कूगु न्यनाव सकल सभा लोकपनिसें हर्षमान यानाव श्री श्री अष्टमी व्रत दनाव च्वन जुल। इति श्री जातकमाला पटकथा कुमार जन्मानि अष्टमी व्रत मान धर्म व्याख्यान सम्पूर्ण समाप्तम्। शुभम्। स्वस्ति नः विशाल पौष मासे शुक्लपक्ष अष्टमी तिथौ भद्र उपज नक्षत्रे बाली योग आदि वारे धनसरे मीन राशि तस्मिन् समय दिन अमुक लोकेश्वर दान दान श्री कान्तिपुर मान निवासी मानन्धर कुल नानक हरिनारायण उदय थदे जन परिवार समूह अष्टमी व्रत महात्म्य पुरुष स्थापना याना एवं पुण्य प्रभावनं नाना सपरिवार प्राणीगणपिं सकस्यां कल्याण जुइमा, सुखी जुइमा। आः गुलि पुण्य दइगु, हला? गुलि पुण्य दइगु, न्यने ला? पुण्य खाने दइच्वंगु धाःगु। थ्व व्रत च्वना वंपिन्सं पक्का नं पक्का पुण्य मलाइ हे मखु, शंका छुं हे तये मखु। पक्का हे शंका दयाच्वनी पुण्य। अकिं थ्व बाखं न्यंपिं, बाखं कंम्ह, हला? बाखं न्यंकूपिं सारा सम्पूर्ण सिद्ध पुण्य खाने खाने लाइगु खः। अकिं व पुण्य खाने ज्वनाः झीगु खः समुद्र पार यायेबलय् होला, मस्यूगुलिं पार यानाच्वनी व सःपिन्सं डुंगा पार याकाः यंकेगु थें डुंगा पार याकाः यंकाः, होला, अन्त्य जन्म जरा मृत्यु भय म्वाःलकाः थःपिं नं निर्वाण पदय् वने दइ धकाः भगवान बुद्धं कनाः अनं लिपा व नखं यंकाः उपगुप्त भिक्षुं हानं कनाः अनं वला जय श्री नाम दिं जुल। अथे छकः वया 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 थौं झीगु ल्हातय् ला झीसं नं न्यने दत, कने दत। सकस्यां जय मंगल जुइमा, कल्याण जुइमा, सुखी जुइमा। थ्व गुलि नं ग्वाहालि याःपिं, हला? थन ग्वाहालि याःपिं, बाखं न्यंपिं, थुके उ खः, एफएमय् बाखं न्यंपिं, युट्युबय् बाखं न्यंपिं, गुलि नं द सम्पूर्ण संसार जगतय् जुयाच्वंपिं गुलि नं दइच्वंपिं सकस्यां नं, थन झी बाखं न्यंपिं परिवारपिं सकस्यां नं, व्रत च्वंपिं सकस्यां परिवार नं, याःगु ज्या सफल जुइमा, रोग मदयेमा, दुःख मदयेमा, मतिइ तःगु पुरे जुइमा, दक्व ज्या सफल जुइमा। थुके पुण्यद्वारा जगत संसार सत्त्व प्राणीपिं उद्धार जुइमा। थुके पुण्यद्वारा झी झीथाय् देशय् संसारय् जुयाच्वंगु महामारी दक्व शान्ति जुइमा। झीत ग्वाहालि याःपिं थौं थ्व ज्ञानमाला भजन जुल। अले झीत ग्वाहालि याःपिं थन युट्युबय् भाइपिं, थ्व नेवाः यख्यंपिं, अन या स्वयम्भू युवा परिवार, अन या महासमितिपिं ग्वाहालि यानाच्वंगु दु। अपिं फुक्कसितं साधुवाद, साधु, जय मंगल। आः थ्व सम्पूर्ण थ्व व्रत थन क्वचाःगु जुल, सकसियां जय मंगल जुइमा। आः सकसियां स्वां काये, पुण्यानुमोदन याये। अले थौं छकः चाहिँ नि, झी चाहिँ नि, झीत ग्वाहालि याःपिं भाइपिन्त थ्व चाहिँ नि चिचाधंगु चिं थें, न्हापा न्हापा ला आये मबिया, थ्व कलित नं दुने मजू, अकिं आः चाहिँ नि, अन भाइपिन्त चाहिँ छगू चिचाधंगु प्रेजेन्ट थें, अले माने सः सःसां, झी चाहिँ ब्युटिफुल, इमित चाहिँ वःगु चिं धकाः इमित नं छगू छगू बिउ, ज्ञानमाला व चिं बिउ धकाः कार्यक्रम यानाच्वनागु मला। आः थ्व सिधयेगु याये, हला। अले थन व्रत च्वंपिं गुलि नं दइच्वंपिं इमि चाहिँ थन सगं कायेगु, सकसियां कल्याण मस्तु काका, जय जय मंगल महाराज। आः पुण्यानुमोदन छकः याये। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघम्। अनुमोदे जगत्पुण्यं बुद्धबोधौ दधे मनः। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघम्। अनुमोदे जगत्पुण्यं बुद्धबोधौ दधे मनः। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघम्। अनुमोदे जगत्पुण्यं बुद्धबोधौ दधे मनः। थ्व प्रदीप कुमारयागु बाखं निसें थ्व वर्षयागु बाखं झीगु थन हे क्वचाःगु दु। थौं अन्तिम दिं जुयाः कबीर कुमारयागु बाखं निसें थ्व बाखं क्वचाःगु दु। आः झीत थ्व गथे यानाः झीत थ्व मोबाइलय् रिचार्ज यानाच्वनेमाः, टाइम टाइमय् छेँय् ग्यास दुसा ग्यास तयाच्वनेमाः, अथे हे झीगु मनयागु खिति चुइकेत, मनयात शुद्ध यायेत ज्ञान गुणयागु खँ न्यनेमाः धकाः थौंयागु बाखं अले 30निगु बाखं मार्फत झीसं सीकागु जुल। थ्व हे ज्ञानयागु प्रचार यायेया निंतिं नेवाः एफएम पाखें स्वदँनिसें थ्व प्रत्यक्ष प्रसारण यानाच्वनागु खः, 30निगु बुद्ध जन्मयागु बाखं। 157 वर्ष न्ह्यःनिसें थ्व अतुल रूपं चाहिँ थ्व बाखं थ्यनाच्वंगु जुल। अले नेवाः एफएम पाखें स्वदँनिसें स्वदँ तक थ्व बाखं प्रसारण जुयाच्वंगु, प्रत्यक्ष प्रसारण रूपं। आः थ्व बाखंनिसें झीगु बाखं थन हे थ्व वर्षयागु क्वचाःगु दु। झी थन सकल व्रत च्वनादीपिं, अले थन बाखं कनाबिज्याःम्ह गुरुजु अशोक बुद्धाचार्यजुयात दकलय् न्हापां यक्व यक्व सुभाय्। अथे हे जितः थन स्वयम्भूपाखें ग्वाहालि यानादीपिं स्वयम्भू ज्ञानमाला भजन खलः, स्वयम्भू युवा परिवार, स्वयम्भू पासा पुचःया उपासक अक्षय शाक्ययात नं यक्व यक्व सुभाय्। अथे हे नेवाः एफएम पाखें जितः लसिनंक ग्वाहालि यानादीपिं, युट्युब च्यानल पाखें ग्वाहालि यानादीम्ह रोबिन महर्जन, नरेश महर्जन, सुन्दरी लीला शाक्य, वीरेन्द्र शाक्य, दिलीप कुमार महर्जन, सञ्जिला महर्जन, युनिक शाक्य, अले जि सरस्वती महर्जनयात नं थौंया निंतिं थन हे बाया वनेत उजं बियादिसँ। थौं आः थन व्रत च्वनादीपिं सकलसियां सिन्हः तीगु कार्यक्रम दु। आः थन व्रत च्वनादीपिं सकलसित नं जि जय बुद्ध भगवान की जय। जय हाकि माता की जय। जय स्वयम्भू भगवान की जय। जि 30निगु बुद्ध जन्मयागु बाखं की जय। बाखं कनाबिज्याःम्ह गुरुजुया की जय। स्वयम्भू परिवार की जय। व्रत च्वनादीपिं सकलसियां जय। बाखं कनादीपिं सकलसियां जय। बाखं न्यनादीपिं सकलसियां जय। सकल सत्त्व प्राणीया जय। सकल सत्त्व प्राणीया अले सकलसिगु भिं जुइमा धासें थौंया निंतिं नेवाः एफएम पाखें प्रत्यक्ष प्रसारण जुयाच्वंगु 30निगु बुद्ध जन्मयागु बाखं थ्व वर्षया निंतिं थन हे क्वचाःगु धासें जि सरस्वती महर्जनं थौंया निंतिं थ्व वर्षया निंतिं नेवाः एफएम पाखें प्रत्यक्ष प्रसारण जुयाच्वंगु 30निगु बुद्ध जन्मयागु बाखंयात थन हे बाया वनेत उजं फ्वनाच्वना। थौंया निंतिं बाये, थुगु वर्षया निंतिं बाये।